पोखणी अथई त पोख न त वींदई मुंद चढ़ी। पोखणी अथई त पोख न त वींदई मुंद चढ़ी। पाणी बि थींदुई पोइरो पोइ सुकी थी। जाथे लुणंदो लोक उते सिकंदे हिकिड़े संगला। इल्मु अदब ॾाह ताईं ॾाह पजे निराले सफ़र। लोक अदब जी लोक सकाफ़ती वरसे जे वारसीअ वारी कुर्ब कचहरी आलमी ओताक में ॾेही ऐं परॾेही पिरिन खे आजिज़ रहमतुल्लाह लाशारी तरफ़ां सिक भरियो सलाम। जी दोस्तों, इल्मु अदब ॾाह ताईं ॾाह जो सफ़र अॼोकी ही कुर्ब कचहरी आलमी ओताक अवां जो मोहबतूं कुर्बई चाहतूं मूंसां गॾु आहिनि। मां निहायत थोराए थो अवां सभिनी ॾेही परॾेही पिरिन जा वॾा वड़ पंहिंजे कुर्बतुनि मोहबतुनि ऐं चाहतुनि सां गॾु मुंहिंजे आलमी ओताक में मूंसां गॾु आहियो सामईन तौरु। जी दोस्तों, ही कुर्ब कचहरी अवां जे लाइ सिंध सुगर लोक अदब तंज़ीम सलात जे तरफ़ां पेश कंदा आहियूं ऐं अॼोकी ही कुर्ब कचहरी जंहिं जा कचहरी जा मोर मूंसां गॾु आहिनि अवां खे ॿुधाईंदो हलां त अॼोकी हिन कुर्ब कचहरी में मूंसां हिन वक़्तु गॾु वेठल आहिनि सिंध जो तमामु धणी इनकलाबी सुघड़ मोहम्मद जुमन भट्टी। सुघड़ मोहम्मद जुमन भट्टी सां गॾु हिन अॼोके आलमी ओताक जे इब्तिदाई आलापन खे अव्हां ॿुधो। उन कलाम जो शाइर वली मोहम्मद शाहाणी। जॾहिं ज़िक्र कंदासीं सोशल मीडिया जो त सोशल मीडिया ते इंसान दोस्ती हुजे या समाज सुधारक वारा कम हुजनि, उन हवाले सां हमेशह अव्हां खे सरगर्म नज़र ईंदड़ नौजवान अलीजान सिंधी उहो बि आलमी ओताक जी हिन कुर्ब कचहरी में मूंसां गॾु आहे। जी दोस्तों, अवां जा प्यार भरिया पैगाम ज़रूरु अॼोकी कुर्ब कचहरी में शामिल हूंदा। कचहरी जो हमेशह उसूल हूंदो आहे त मां आलमी ओताक जी कुर्ब कचहरी में आयल महिमाननि खे आदर भाव कंदो आहियां। अॼोकी हिन आलमी ओताक सिलसिलो जेको तक़रीबन वॾी विथीअ खां पोइ अॼु अव्हां सां गॾु आहियां। अॼोकी हिन आलमी ओताक में सभ खां पहिरियों असांजो मुख्य महिमान लाड़काणे जो सिंध सुगर संगत भलाई तंज़ीम जो सेक्रेटरी जनरल मोहतरम मोहम्मद साले अब्बासी लाड़काणे खां आलमी ओताक खे जॉइन कयो, आलमी ओताक में शामिल थिया, कनाइनि पिया दिलि जी गहराइनि सां भलीकार। मोहतरम मोहम्मद अयूब झूणे जो असांजे सलात जामशोरे जो तमामु सीनियर अॻवान असांजे आलमी ओताक जे हिन सफ़र में हम सफ़र मोहतरम सिराज अहमद वगण साहब असां सां गॾु आहिनि। सिंध जो तमामु ॾाहो ॾाद धणी अली गोहर वगण जंहिंजो ताज़ो किताबु छपियो आहे उन जा फ़र्ज़ंद ऐं मां थोराए थो आहियां मोहतरम गुलहसन गुल सिंधी सोलंगी। गुलहसन सोलंगी कंहिं तारफ़ जा मोहताज कोन्हनि ऐं असांजे आलमी ओताक कुर्ब कचहरी जा तमामु पुराणा ॿुधंदड़ आहिनि। गुलहसन सोलंगी मदीने मुनवरा खां हिन वक़्तु ऑनलाइन फेसबुक लाइव ते असांजी हिन आलमी ओताक में गॾु आहिनि। गुलहसन साईं अव्हां खे भलीकार। मोहतरम ज़ुल्फ़कार अली नूहानी साहब अव्हां जा कुर्ब मोहबतूं असां सां गॾु आहिनि। हाफ़िज़ ज़हूर अहमद सदायो साहब असां सां गॾु आहे दरगाह हमायूं शरीफ़ खां। जी दोस्तों, तुंहिंजे ज़ुल्फ़ जे बंद कमंद विधा ज़िंदान हज़ारे मां न रुगो इन शाइरीअ जो तख़लीकार शाइर मुफ़्ती अब्दुल गफ़ूर हमायूनी रहमतुल्लाह अलैह उन दरगाह हमायूनी खां असां सां गॾु आहे हाफ़िज़ ज़हूर अहमद सदायो साहब। वॾी महिरबानी। थोराए थो आहियां फ़क़ीर हाजन निज़ामाणी। जॾहिं लोक सकाफ़ती वरसे जे वरसी जी ॻाल्हि कंदासीं त लोक सकाफ़ती वरसे खे संभालण ऐं सांढण में जन शख़्सियतुनि जो किरदारु रहियो आहे। उन्हनि में दोस्तो लतीफ़ साईं जा तमामु पारखू रईस अली ॾिनो ख़ान निज़ामाणी संदन वालिद हो रईस ग़ुलाम हैदर निज़ामाणी। ही रईस अली ॾिने जा भाउ आहिनि, ग़ुलाम हैदर निज़ामाणी जा फ़र्ज़ंद। ऐं लतीफ़ साईं जो राग हमेशह ॻाईंदा रहनि था। हिन वक़्तु बि लतीफ़ जो जेको राग आहे उन्हनि जो लतीफ़ साईं जी दरगाह ते हाज़िरी भरींदड़ आहिनि फ़क़ीर हाजन निज़ामाणी साहब। अव्हां जी महिरबानी। गुलहसन गुल सोलंगी मदीने मुनवरा मां लिखे थो, अस्सलाम वालेकुम सजण साईं, दिलि जे गहराइनि सां भलीकार, लख थोरा वॾियूं महिरबानियूं। वालेकुम अस्सलाम। ज़ुल्फ़कार अली नूहानी लिखनि था, मुजाहिद ख़ान माजिद ख़ान नूहानी जा सिक भरिया सलाम समूरे सथ खे। वालेकुम अस्सलाम।
वॾी महिरबानी पीर बख़्श बलोच साहब, अवां जी महिरबानी। लाला रशीद लाशारी साहब ॿुधनि पिया। मेहराब वसाण साहब ॿुधनि पिया। शाइर जलाल शेख अवां खे भलीकार। अब्दुल जब्बार मेमण असांजो बरक सहाफ़ी ॾोकरी खां ॿुधे पियो। अब्दुल जब्बार मेमण साईं भलीकार। हाफ़िज़ वहीद बुघिया साहब अवां खे भलीकार। मोहतरम हाफ़िज़ समो साहब असां सां गॾु आहे। वॾी महिरबानी। हबीबुल्ला बहार बुरड़ो, उस्ताद बहार अली बहार बुरड़े जा फ़र्ज़ंद ऐं असांजा सिंध जा तमामु निराला ॾाहा ॾाधणी पाण बहितरीनु कलाकार बि आहिनि, सुगड़ बि आहिनि, शाइर बि आहिनि। हबीबुल्ला बहार बुरड़ो लिखे थो, मूं नाचीज़ तरफ़ां सभिनी प्यारनि खे अस्सलाम वालेकुम हक़ मौजूदु, शाल सुखिया हुजो। हबीबुल्ला साईं वालेकुम अस्सलाम, सदा मौजूदु, आमीन सुमामीन। अव्हां जे लाइ बि लखें दुआऊं अव्हां जे लाइ आहिनि, वॾियूं महिरबानियूं। हबीबुल्ला साईं लख थोरा। रईस असलम ख़ान लाशारी असां सां गॾु आहिनि, बदीन लाड़पट्टी खां। रईस असलम ख़ान लख थोरा, वॾी महिरबानी। मुश्ताक चांडिया साहब अवां खे दिलि जे गहराइनि सां भलीकार। मोहतरम अली अकबर मरी साहब असां सां गॾु आहिनि। मोहतरम अली अकबर मरी साहब अवां खे भलीकार, लख कुर्ब। मीर रखियल बुरड़ो आलमी उताक जो बाज़ोक लिसनर मुबारकपुर खां लिखनि था, अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाह वबरकातुहू। साईं कहिड़ा हाल आहिनि? वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह वबरकातुहू। अल्हम्दुलिल्लाह। मोहतरम महमूद जान नईमी साहब, साईं मोहम्मद जान नईमी साहब, महमूद जान नईमी साहब लख थोरा, वॾी महिरबानी। वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाह वबरकातुहू। हाल बहितर आहिनि, मां निहायत थोराए थो। मीर रखियल साईं वालेकुम अस्सलाम। जलाल शेख लिखे थो, मुनाचीज़ तरफ़ां सलाम, वालेकुम अस्सलाम। महर दलील साहब वॾी महिरबानी, माशाअल्लाह बहितरीन, अव्हां खे दिलि जे गहराइनि सां भलीकार। महमूद जान दरगाह आलिया कोडारियो शरीफ़ सिजावल सिंध पाकिस्तान, वॾी महिरबानी। सिजावल लाड़पट्टी जी दरगाह आहे कोडारियो शरीफ़, उतां खां महमूद जान नईमी साहब असां सां गॾु आहिनि, असांजा बहितरीन दीनी स्कॉलर, वॾी महिरबानी। मोहतरम वली मोहम्मद शाहानी कुर्ब कचहरी में असांजा महिमान आहिनि, फेसबुक लाइव बि जॉइन करे चुका आहिनि। सोलंगी गुल हसन गुल लिखनि था, साईं आज रहमतुल्लाह लाशारी, मोहम्मद जुमल भट्टी, वली मोहम्मद शाहानी, अली जान सिंधी ऐं अज़हर लाशारी खे भलीकार, वॾी महिरबानी। लख कुर्ब। मोहम्मद मुनीर राजपर साहब लख कुर्ब, अव्हां खे आलमी उताक जी कुर्ब कचहरी में भलीकार। महर ज़ीशान अली अव्हां जी महिरबानी। वाजिद अली चांडिया साहब अव्हां जी महिरबानी। साजिद अली साहब अव्हां जी महिरबानी। मीर ग़ुलाम मुर्तज़ा शर अव्हां जी महिरबानी। ज़ुल्फ़कार अली नूहानी चवनि था, ज़ाहिद ज़ुल्फ़कार तरफ़ां हक़ मौजूदु, सदा मौजूदु। साजिद अली चवनि था, अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। मीर ग़ुलाम मुर्तज़ा शाहानी साहब शर साहब वॾी महिरबानी, अव्हां माशाअल्लाह लिखियो आहे। साजिद अली माशाअल्लाह वॾी महिरबानी। मनठार अली मल्लाह चवनि था, बहितरीन प्रोग्राम, लख कुर्ब। हबीब मत्तू साहब असांजो तमामु निरालो ॾाहो ॾाधणी, लख कुर्ब। अलीजान सिंधी असांजे हिन आलमी उताक में हिन वक़्तु मूंसां कुर्ब कचहरी में गॾु बि आहिनि ऐं फेसबुक लाइव जी कुर्ब कचहरी खे जॉइन करे चुका आहिनि। शाइर जलाल शेख लिखनि था, माशाअल्लाह लाजवाब प्रोग्राम साईं। साजिद अली चए थो, ख़ुशि आहियो जी भाउ, लख कुर्ब। हबीबुल्ला बहार वॾी महिरबानी। महर ज़ीशान अली चवनि था, सर महर ज़ीशान अली बिल्कुलु सजण, अव्हां खे दिलि जी गहराइनि सां भलीकार चवां थो, लख कुर्ब। वाजिद अली चांडियो साहब मेहड़ खां, वाह वाह, मेहड़ महबूबनि जो शहर, महबूब ॾेपर जो शहर ऐं मेहड़ माए जो शहर, मेहंदीअ जो, मुहबत वारनि जो ऐं मेहड़ जी मच्छी, वाह वाह, मेहड़ जूं मेहूं। हाजी ग़ुलाम नबी मयसर तमामु नऊं मीम मशहूरु ॿुधाया आहिनि हुन मेहड़ जो। वाजिद अली चांडियो आलमी उताक जो बाज़ोक लिसनर असां सां गॾु आहे। मुश्ताक चांडियो चए थो, अॼोको मौज़ू छा आहे सॼण? अॼोको मौज़ू आहे कुर्ब कचहरी, अव्हां जा प्यार भरिया पैगाम ऐं ख़ासि करे असां लोक अदब बचायो मार्च जेको 14 मार्च ते करणु वञी रहिया आहियूं, इन सिलसिले में अव्हां जा काराइता कमेंट बिल्कुलु अॼोकी कुर्ब कचहरी में शामिलु हूंदा। मीर हसन मीर साहब अव्हां खे भलीकार। हबीब मत्तू चवनि था, अस्सलाम वालेकुम मिठा साईं, कहिड़ा हाल आहिनि? वालेकुम अस्सलाम मिठा साईं, अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जो फज़ुल आहे, हाल तमामु बहितर आहिनि। बसि लोक अदब जी जिदोजहद जारी आहे, जेसीं ज़िंदगी आहे इंशाअल्लाह लोक अदब जिदोजहद जारी रखंदासीं। मोहतरम मोहम्मद सलीम साहब वॾी महिरबानी, अव्हां खे दिलि जे गहराइनि सां आलमी उताक जे हिन कुर्ब कचहरी में भलीकार चऊं था। दोस्तो, इल्मु अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र जारी आहे। अव्हां खे हिन वक़्तु असांजे सां गॾु सिंध जो तमामु ॾाहो ॾाधनी, मूं अव्हां खे ॿुधायो त मुंहिंजी कुर्ब कचहरी में मूंसां गॾु वेठल आहे असांजो इनकलाबी सुगड़ ॾाहो ॾाधणी मोहतरम मोहम्मद जुमन भट्टी। मीर रखियल बुरड़ो लिखे थो, साईं हिकु नंढड़ी गुज़ारिश, आलमी उताक सां मां घणो कुझु सिखण लाइ मिलंदो आहे, उनजे करे नमाज़ खां पोइ प्रोग्राम जी शुरूआति थिए त बहितरीनु सजण साईं। असांजे कंहिं उर्दू वारे शाइर चयो आहे त नमाज़ें घर कज़ा हों फिर अदा हों, निगाहों की कज़ाएं कब अदा हों। नमाज़ रोज़ो ऐं नमाज़ ही पिणु चङो कमु, अञा ॿियो फ़हम जंहिंमें पसण पिरीअ जो
नमाज़ पढ़ी सघिजे थी ऐं आलमी उताक कहीं बि अल्लाह ताला जे फ़र्ज़ हुकूकुल्ला या हुकूकुल इबाद में रंडक ऐं रुकावट न आहे। अव्हांखे ख़बर आहे त महीननि जी विथीअ खां पोइ जे पाण आलमी उताक में हिकु भेरो गॾु थिया आहियूं ऐं वक़्त जे तमामु खोट सबबि मसरूफ़ियतुनि सबबि आलमी उताक खां तमामु कटियल आहियूं। ऐं हींअर दोस्तो हक़ीक़त इहा आहे त जिथे मौजूदु आहियूं उन्हनि सॼणनि जी ख़्वाहिश खां पोइ असां आलमी उताक कचहरी में शामिल आहियूं। मंसूर पंवर साहब अव्हांखे भली कार, हक़ नवाज़ पंवर साहब अव्हांखे भली कार, वॾी महिरबानी, लख कुर्ब। मोहतरम मोहम्मद जुम्मन भट्टी, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं, छा हाल आहे? ख़ुशि आहियो साईं? अल्हम्दुलिल्लाह सभु ख़ैर, अमन अमान दुआऊं तव्हांजे ख़ैरात, ठीकु ठाक, कचहरियूं क़ाइमु? शुक्र, बाज लॻी पई आहे, संगत सॼी ख़ुशि लॻी पई आहे साईं। संगत साथ जो ख़ैरु लॻो पियो आहे। ॾेह ऐं परॾेह जा सभु पहिरीं असां सां गॾु आहिनि ऐं सभिनी सॼणनि खे अॼोके आलम उताक कुर्ब कचहरी जेका वॾी विथी खां पोइ थी आहे, सभई दोस्त इंतज़ारु कंदा हूंदा त अॼु आलमी उताक जी शुरूआति जेका आहे वली मोहम्मद शाहाणी जे कलाम, नसीहती कलाम सां थी आहे। त वरी अव्हां असांजा भलोड़ ॾाहा ॾात धणी आहियो ऐं यकीनन ख़ामोश रहण बि सुठी ॻाल्हि कान्हे। इन जे करे अव्हां असांजे ॾेही ऐं परॾेही पिणनि खे छा था ॿुधायो पंहिंजे ॾाहप जी ॾात मां? हा साईं, मां बैत पेश कंदुसि त ख़ामोश रही खाम खा वेही नथो सघां ऐं वेहण बि न। वाह वाह, बैत पेश कंदो, नज़म पेश कंदो, गज़ल पेश कंदो, तख़लीक़ कहिड़ी हूंदी जेका अव्हां ॿुधाईंदो? गज़ल? हा, इहा ॻाल्हि कर न। जी हा जी। ख़ामोश रही खाम खा वेही नथो सघां, वाह। मां दर्द पंहिंजे दिलि जो ॿुधाए नथो सघां। वाह। ख़ामोश रही खाम खा वेही नथो सघां, मां दर्द पंहिंजे दिलि जो ॿुधाए नथो सघां। रोशे कुॼा राति भर चिबन चर्चा कया थे, मां मश्किरो न आहियां ख़ल्क़ खिलाए नथो सघां। वाह वाह जवान घटी वाह। महफ़िल में मतां मूं ते नाराज़ उथी थिए को, महफ़िल में मतां मूं ते नाराज़ उथी थिए को, मां हंज में होशू खे कुहाए नथो सघां। वाह। कंध कटिजी वञनि घोर कयां सिंध ते सिर खे, वाह। मां भट्टी आहियां सैयद सॾाए नथो सघां। वाह। पंहिंजनि जा कटे कंध लोड़े वाह छॾिया अथनि, माई जींदो मुनू भील खे सहाए नथो सघां। कम ज़र्फ़ न आहियां जुमन कुझु ज़र्फ़ रखां थो, मखदूम खे घाणे में पीहाए नथो सघां। वाह वाह मोहम्मद जुम्मन भट्टी, वाह। जी दोस्तो, सुगड़ मोहम्मद जुम्मन भट्टी इनकलाबी शाइर अव्हांखे तमामु बहितरीनु ॾाहप जी ॾात पियो ॿुधाए ऐं तमामु ॾेह ऐं परॾेह जा सान्य वंद शाइर अदीब सुगड़ आलम उताक खे ॿुधो पिया। ज़ाकिर हुसैन भलाई साहब, अव्हांजी महिरबानी, जाम शुरे खां असां सां गॾु आहियो। हक़ नवाज़ मेमण लाड़काणे खां असांखे जॉइन करे चुका आहिनि कुर्ब कचहरी आलमी उताक में। अली कुर्बान साहब, अव्हांजी महिरबानी, अव्हांखे भली कार। ग़ुलाम शबीर बुर्दी साहब, अव्हांखे भली कार, लख कुर्ब। निसार अहमद लाशारी साहब, स्टेट बैंक कराची जा बाला ऑफिसर ऐं मुंहिंजा मामा साईं, मुंहिंजा उस्ताद मोहतरम आलमी उताक में असां सां गंढिजी चुका आहिनि। मोहम्मद जान ताहिरी, अव्हांखे भली कार। जावेद अमन सोमरा साहब, अव्हांखे भली कार, लख कुर्ब, वॾा वड़। जी मोहम्मद जुम्मन भट्टी। हा साईं, हुनजो जवाबु आहे वरी त ख़ामोश ॾिसी ख़ल्क़ खे चप चोरणा पवंदा। वाह वाह। ख़ामोश ॾिसी ख़ल्क़ खे चप चोरणा पवंदा, विसामी वञनि ॾिया त सभु वटि सोरणा पवंदा। वाह। धरतीअ ते दगरदा ठाशा माशा छॾे ॾियो, पहाड़नि खे टुकर टोटा करे भोरणा पवंदा। वाह वाह। मुनू भील न कर बस मतां माठ करी तूं, जींदो जे बुहारे जा तीला ॻोरणा पवंदा। गैरत नथी मञे त गैर घर में घिड़ी पए, कंध कटिजी वञनि माव ते सिर घोरणा पवंदा। वाह। मुड़सनि ते ईंदियूं महलूं मैदान मल्हायो, मुड़सनि जा वज़न कीन कॾहिं तोरणा पवंदा। मफ़लूज मतां थी वञो ख़ामोश दुनिया में, आज पेल जुमन जानी ॾुख ॾोरणा पवंदा। वाह वाह, आज पेल जुमन जानी ॾुख ॾोरणा पवंदा। जी दोस्तो, आलम उताक इल्म अदब ॾात ऐं ॾाहप जो सफ़र जारी आहे। सुगड़ मोहम्मद जुम्मन भट्टी असांजो इनकलाबी सुगड़ अव्हांखे ॾाहप जी ॾात मां कुझु ॿुधाइनि पिया। मोहतरम वाजिद अली चांडियो साहब लिखे थो, माशाअल्लाह ज़बरदस्त, वाह साईं वाह। ज़ुल्फ़कार अली नुहाणी साहब लिखनि था, साईं सदाईं करी मथे सिंध सुकार। मुजाहिद खान, शाहिद खान, सजाद खान नुहाणी, नंढड़ो ज़ुहैब खान ऐं नंढड़ी अनमोल ऐं ज़ाहिदा जूं तव्हां सां दुआऊं गॾु। वॾी महिरबानी ज़ुल्फ़कार साईं, मां थोराए थो आहियां अव्हां सां गॾु जेके मुंहिंजा नंढड़ा बालक मुस्तक़बिल जा सुॼाण सुघड़, उन्हनि जूं महिरबानियूं वॾा वड़। सिकंदर जानियारिया साहब, अव्हांखे आलमी उताक में भली कार चवां थो
लख लाइक करोड़ कुर्ब हक नवास मेमन चवन था अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू। बा वालेकुम अस्सलाम रहमतुल्लाहि वबरकातुहू। ॾही पर रही पिरीन समेत सिंध सूगर लोक अदब तंज़ीम जे बानी चेयरमैन खे हक़ मौजूद जी लतीफ़ सदा मौजूद सदा जी लतीफ़ हक नवास मेमन साहब वॾी महिरबानी दोस्तो। हक नवास असांजो आलम उताक जो तमामु पुराणो बाज़ोक लिसनर नौजवान स्टूडेंट शागिर्द लाड़काणे खां असां सां गॾु आहिनि। वॾी महिरबानी। जलाल शाइर जलाल शेख चवनि था वाह लाजवाब जुमन साईं, वॾी महिरबानी। मोहम्मद इस्माइल साईं मूंखे आलम उताक में भली कार। सिकंदर जानियारो चए थो सलाम साईं। वालेकुम अस्सलाम। मोहतरम मुमताज़ बुर्दी साहब मूंखे इल्म अदब ॾाह ताईं ॾाह जे सफ़र में दिलि जे गहराइनि सां भली कार। दोस्तो ॻाल्हि नौजवाननि जी हली आहे त मूंसां गॾु असांजो नौजवान शागिर्द समाज सुधारक असां सां गॾु आहे अलीजान सिंधी। अलीजान असां सां तमामु हिन वक़्तु ॾेह ऐं परॾेह जा खोड़ सारा पहिरीं प्यारा बाज़ोक लिसनर कुर्ब कचहरी में गॾु आहिनि। अव्हां बि असांजे आलम उताक जा ॿुधंदड़ आहियो ऐं जामशोरे जे हवाले सां कहिड़ो बि मसइलो हुजे सियासी समाजी इल्मी अदबी कारोबारी कंहिं मरहले में जेको आहे सो अव्हां जामशोरे में ख़ामोश न रहिया आहियो। ख़ासि करे मां दोस्तो अव्हांखे ॿुधाईंदो हलां त जामशोरे जो असांजो तमामु भलोड़ मल ग़ुलाम क़ादिर आमड़ो जॾहिं ग़ुलाम क़ादिर आमड़े सां तमामु हिन वक़्तु ॾुखी मरहले मां गुज़री रहिया आहिनि ऐं उनजे लाइ जामशोरे जे अवाम खां उमेदु अलाह मां रखिजे इंसाननि मां न रखिजे, पर इंसानी हमदर्दी जे नाते सां इंसान खे जिदोजहद ऐं कोशिशि करणी पवे थी। उन जिदोजहद ऐं कोशिशि में असांजे हिन मोहतरम दोस्त अलीजान सिंधी जो तमामु काराइतो किरदारु रहियो। अलीजान साईं असांजे उन ग़ुलाम क़ादिर आमड़े जे लाइ अव्हां जूं कोशिशूं तमामु साराहजोगियूं। अव्हां जे समूरे सथ जेके दोस्त हुआ ऐं असां वरी पंहिंजे भलोड़ ॾाहे ॾाधणी सुघड़ अलाह ॾिन बिरोही जे लाइ उहो बि हींअर फाकाकशी जो शिकार आहे, उनजे लाइ बि असां कोशिशि वरिती आहे। इन समूरे तसलसुल में हिन वक़्तु जेका ॾातनी लावारिस आहिनि ऐं मुआशरे जे अंदरि हिकु तरफ़ हुकुमरान बेहस आहिनि त ॿिए तरफ़ इंसान दोस्तीअ जो जेको सिर्फ़ु दावा जी हद ताईं त इंसान दोस्तीअ जे हवाले सां चयो वञे थो, पर अव्हां उन खे सॼे तसलसुल खे कीअं था ॾिसो ऐं अव्हां उन जिदोजहद जे हवाले सां केतिरा पुरुमेद आहियो त छा असांजे इन्हनि ॾाहनि ॾाधनि जी का परघोर थी सघंदी ऐं ईंदड़ मुस्तक़बिल में हिननि जो हशर ॾिसी करे ईंदड़ मुस्तक़बिल जे अंदरि छा असांजा नौजवान नसुल चाहींदो त असीं सुघड़ शाइर या मल बणिजूं? साईं वालेकुम सलाम ऐं ख़ैरु करे त अलहमदिल्ला अलाह जा एहसान आहिनि, तव्हांजूं दुआऊं आहिनि ऐं जेके बि ॾिसंदड़ आहिनि सभिनी दोस्तनि जा असां थोराइता आहियूं। साईं बाक़ी तव्हां जेका ॻाल्हि कई सुघड़नि जे हिसाब सां या साईं आमड़े साहिब जे हिसाब सां, साईं आमड़ो साहिबु तमामु माना बीमार हुयो ऐं असां उनखे फेसबुक ते ई पोस्टूं ॾिठियूंसीं त पोइ हिकिड़ो दिलि में सोचियोसीं त साईं जे लाइ कुझु भला हुकुमरान नथा कनि या स्पोर्ट्स वारा नथा कनि, उन्हनि जे लाइ छो न असां भला पंहिंजे तरारा माण्हू या समाजी माण्हू काफ़ी दोस्त अहिड़ा हुया जंहिं साम्हूं राब्तो कयो। मूं चयो भला झोली फंड छो न कजूं, भला जेसीं ताईं उहो सार हलनि तेसीं ईअं देरि थी वञे। पोइ हुन जे लाइ कुझु दोस्त हुया, उन्हनि सां साथ करे असां जामशोरी में झोली फंड कई ऐं काफ़ी हुनखे माना माली मदद मिली। बाक़ी लोक अदब जे हिसाब सां त अलाह ख़ैरु कंदो, जे साईं अलाह ॾिनो बिरोही साहिब जे लाइ बि असां करे सघंदासीं। लोक अदब अलाह ख़ैरु कंदो, लोक अदब खे बचाइण जे लाइ असां दोस्तनि खे। तव्हां खां हिकिड़ो ज़ाती सुवालु आहे त तव्हां असांजे सिंध जे तमामु ॾाहे ॾाधणी ऐं हिन वक़्तु कचहरी में असां सां गॾु आहिनि इनकलाबी सुघड़ मोहम्मद जुम्मन जे घर जा चश्मो चिराग हुन जा फ़र्ज़ंद आहियो, त अव्हां कीअं था सम्झो पंहिंजे वालिद जे उन सुगड़ाइप ऐं सुगड़ाइप वारे फ़न खां केतिरा मुतासिर आहियो? छा तव्हांजे ख़ानदान जे अंदरि हींअर सुगड़ाइप जे बेक़दरी खे ॾिसंदे अव्हांजे नौजवान नस्ल में अव्हां या अव्हांजे पोयरनि में सम्झो था त को शौक़ु रखी करे हिन मैदान में अचे? सर बेसिकली मुंहिंजो पंहिंजो शौक़ु आहे हिन सुगड़ाइप में ऐं अदब ॾे बि मुंहिंजो लाड़ो आहे। मां किताब बि काफ़ी किथे बि मेले में वेंदो आहियां या अहिड़ा अदब वारा किताब जेके आहे कुझु चूंडे वठण जी कोशिशि कंदो आहियां ऐं उहो किताब मूं काफ़ी वरिता बि आहिनि। अदब जे हिसाब सां पढ़ण ते ॾाढो शौक़ु बि आहे, तारीख़ पढ़ण जे अदब जे हिसाब सां तारीख़ूं आहिनि जेके उन्हनि जे पढ़ण जो बि शौक़ु आहे ऐं सुगड़ाइप ॾे बि शौक़ु आहे ऐं बाबा खां कुझु माना सिखंदासीं बि सही ऐं तव्हां जहिड़े मोज़िज़ माण्हुनि खां बि इनशा कोशिशि कंदासीं त तव्हां खां वधीक सिखंदासीं। हा, वॾी महिरबानी दोस्तो। इल्म अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र आलमी उताक लोक सकाफ़ती वरसे जी वारसी वारो पंधु कचहरी जारी आहे।
ॾेही ऐं परॾेही पिरनि जो तमामु वॾो अंग आलम उताक में शामिल आहे। मां निहायत थोराइतो आहियां उन्हनि सभिनी सॼणनि जो। मोहतरम ज़ाकिर हुसैन भलाई साहब, अव्हांजी महिरबानी। सॼण भलाई जे तरफ़ां सलाम चओ था, वरी महिरबानी। वालेकुम अस्सलाम। मीर मोहम्मद शाहानी साहब असां सां गॾु आहिनि, अव्हांखे आलम उताक में भलीकार। मोहतरम हक नवाज़ मेमन साहब, नौजवान शागिर्द स्टूडेंट असांजा लाड़काणे खां चवनि था त भरे ॾे जाम ए साकी पीअण जो शौक़ु थी पियो आहे। जुमन जानी वाह वाह वाह, भरे ॾे जाम। वाह, छा था सम्झो नौजवाननि जो? ॾिसो जवान ज़हन इहो आहे त उहे बि तख़लीक़ूं, असांजे आलमी उताक जो इहो ई मज़ो हूंदो आहे त असीं पाण बि ॿुधाईंदा आहियूं पर ॿियनि खां बि ॿुधंदा आहियूं। को शाइर न हूंदो आहे त सुठी शाइरी असांजे आलमी उताक में मोकिले थो। साईं हक नवाज़ खे असांजे तरफ़ां उमिरि जूं बि वाधायूं हुजनि ऐं माशाल्लाह उहो पाण वापसि आया आहिनि ऐं उमिरि जूं वॾा हक नवाज़ तव्हांखे मुबारकूं हुजनि भाउ। हा अदा अली जान, तव्हांखे हक नवाज़ साईं मुबारकूं ॾिनियूं आहिनि। हक नवाज़ साईं लिखियो आहे त भरे ॾे जाम ऐसा की पीअण जो शौक़ु थी पियो आहे, वरी जागियूं उमेदूं आहिनि जीअण जो शौक़ु थी पियो आहे। अञा गुलड़ा छणिया न आहिनि, अञा मौसम मोचारी आहे। अञा गुलड़ा छणिया न आहिनि, अञा मौसम मोचारी आहे, वरी कंहिं दिलि रुबा खे दिलि ॾियण जो शौक़ु थी पियो आहे। वाह दा वाह, तमामु बहितरीनु तख़लीक़ आहे त वरी कंहिं दिलरुबा खे दिलि ॾियण जो शौक़ु थी पियो आहे। वॾो ई वक़्तु थियो आहे, लिखियो हिकिड़ो अखर नाहे। वॾो ई वक़्तु थियो आहे, लिखियो हिकिड़ो अखर नाहे, ॾिसी कंहिं सूंहं वारे खे लिखण जो शौक़ु थी पियो आहे। वाह दा हक नवाज़ साहब, वॾी महिरबानी। अव्हांजी तख़लीक़ शामिल थी। धणी बख़्श बारीजो साहब, असांजो बरक सहाफ़ी, असां सां गॾु हमीद गोज़ाई साहब, अव्हांखे आलम उताक में दिलि जी गहराइनि सां भलीकार। साजिद अली, अव्हांजी महिरबानी। वाहिद बख़्श साहब, अव्हांखे इल्म अदब ॾाह ऐं ॾाहप जे सफ़र में भलीकार। इकराम इरशाद चांडियो साहब असां सां गॾु आहे गेरेले। डॉक्टर अब्दुल करीम संदीले जे शहर खां अव्हांखे आलम उताक में भलीकार। साकी अबड़ो साहब, असांजो तमामु निहायत वॾो तख़लीकार, बहितरीनु शाइर, बेहतरीन अदीब, अहले इल्म, अहले कलम दोस्त, अव्हांखे आलम उताक में दिलि गहराइनि सां भलीकार। ज़ुल्फ़कार दौलतानी साहब, अव्हांजी महिरबानी। मोहतरम वहीद मुराद लाशारी साहब, अव्हांजी महिरबानी। अव्हां आलम उताक जे हिन सफ़र में असां सां जुड़ी चुका आहियो। मोहतरम अब्दुल सत्तार मीरबहर साहब, भलोड़ सुघड़ ॾाहो ॾाधणी शिकारपुर शहर खां असां सां गॾु आहे। लख कुर्ब वहीद मुराद लाशारी चवनि था बेहतरीन प्रोग्राम। ज़ुल्फ़कार दौलतानी साहब चवनि था साईं अस्सलाम वालेकुम, आबाद हो जो प्यारा साईं। वालेकुम सलाम, आमीन सुमामीन। लख कुर्ब अव्हांजे लाइ बि असांजे दिलि मंझां निकितल लखें दुआऊं। अव्हां सां गॾु आहिनि। ग़ुलाम मुजतबा राहू जो साहब असां सां गॾु आहे, असांजो तमामु निहायती दीनी स्कॉलर, वॾो आलम दीन, मुफ़्ती अज़म, तमामु वॾी महिरबानी मुफ़्ती साहब। असांजे आलम उताक में अव्हां पंहिंजी काराइती राय, मुहबती राय, इहो ई त आलम उताक जो पैगाम आहे, जिते कंहिं फ़िरके जी ॻाल्हि न हूंदी आहे, जिते बिना कंहिं मसलक ऐं मज़हब जे तज़ाद जे इंसानियत जी ख़िदमत ऐं हक़ जो पैगाम, हक़ीक़ी पैगाम ॾिनो वेंदो आहे। ऐं आलमी उताक सोशल मीडिया जो उहो प्रोग्राम आहे जिते गंद ऐं गिलाज़त न हूंदी आहे, कंहिं जी का शिकवा शिकायत न हूंदी आहे, कूड़ गिला गीबत न हूंदी आहे, मुहबत ई मुहबत हूंदी आहे। हर मकतब फ़िकिर जो माण्हू असां सां गॾु हूंदो आहे। मोहतरम हक नवाज़ अली जान जे लाइ चवनि था ख़ैर मुबारक, वॾी महिरबानी। अब्दुल सत्तार मीरबर चवनि था साईं सलाम थियो। जी भाउ, वालेकुम अस्सलाम। बिल्कुलु अव्हांजा वॾा वड़ आबिद हुसैन साहब, अव्हांजी महिरबानी। ग़ुलाम मुजतबा साईं, लख कुर्ब अव्हांजा। इरफ़ान बुरफ़त, असांजे जामशोरे जो तमामु बरक सहाफ़ी, ॾाहो ॾातधणी, असां सां गॾु आहे। जामशोरे जो तमामु निरालो किरदारु, जामशोरे जो कहिड़ो मसइलो हुजे, सिंडोज़ जे हवाले सां हींअर तमामु उन्हनि जूं बहितरीनु कोशिशूं ऐं कावशूं लोक अदब जे मैदान में शुरूआति खां वठी करे अॼु ताईं असां सां हमेशह साथ ॾींदड़ इरफ़ान बुरफ़त साईं, तव्हांजा वॾा वड़ लख कुर्ब। इफ़्तिख़ार अहमद मेमन साहब, असांजा दोस्त असां सां गॾु आहिनि। हाईकोर्ट हैदराबाद खां एजे हिंगोरजू साहब असां सां खिपरे खां गॾु आहे, वॾी महिरबानी। मोहम्मद जुमन भट्टी, ॾिसां पियो त तव्हां परड़ा सोरियो पिया ऐं कुझु असांजे ॾेही परॾेही पिरनि खे ॿुधाइणु चाहियो था। दोस्तो मोहम्मद जुमन भट्टी, असांजो इनकलाबी सुगड़, असां सां गॾु आहे। जुमन भट्टी खे सॼण साईं ज़ाकिर हुसैन भलाई तव्हांखे सलाम चया आहिनि। ऐं ज़ाकिर भलाई जे नाम कहिड़ो शेयर कंदव साईं? सभिनी दोस्तनि जे नाम शेयर कयूं था। वाह, ॾेही परॾेही सभई पिरी ॿुधो जुमन भट्टीअ जूं तमामु ख़ूबसूरत ॻाल्हियूं, ऐं यकीननि तव्हां ज़रूरु सम्झी वेंदव त हीउ छा थो चवणु चाहे। ऐं इस्लाही प्यार भरियो पैगाम जुमन भट्टी खां ॿुधो। हा साईं, मूं दोस्तनि जे ॾाढो अर्ज़ु कयां पियो त फ़िरौन ऐं कारून खे ज़मानत नथी मिले। वाह,
बमबार ख़ुदकश खे शहादत नथी मिले। आओ बंद लाश ॿार ॿोरी में कातल रखी हलिया विया, झांगियुनि जे झूपड़े में हीअं जहालत नथी मिले। वाह इंसान वियो आहे उघली ईमान खे आहे ख़तरो, आदल मझां अदालत नथी मिले। वाह ज़रदार पंहिंजे ज़र सां जन्नत खणी ठहराए, पर इख़लाक़ बिना आदमी खे इज़त नथी मिले। बरोबर सही सजदे में सिर झुकियल आहे जे ख़यालात नाहे क़ाबू, बेख़्याल मुला खां इमामत नथी मिले। वाह दहरिया वहाबी हाणे शिया सुनी बि आहिनि, तन जे बि चवण ते चाचा हिदायत नथी मिले। हाय हाय मूज़ी खे मान कहिड़ो मरे छो न मदीने, बेईमान खे उते बि जन्नत नथी मिले। बरोबर रशमेन वञिजो यारो जो थियनि बम धमाको, कंहिंजी बि मुंडी कंहिं सां सलामत नथी मिले। इंसाफ़ जाथे हिकु आहे, अमीर ऐं ग़रीब लाइ उन क़ौम में कसम सां बग़ावत नथी मिले। हिन ॾेह में ॾिसो 390 तंज़ीमूं, बदिलियो नाहे निज़ाम जो महारत नथी मिले। हाय हाय ख़राबी न वई ख़ल्क़ मां वेतर वञे थी वधंदी, अॼु घर पंहिंजे में घोड़ा फरहत नथी मिले। वाह जुमन भट्टी वाह साईं पाड़ो थो खाए पाड़े खे पागल ॿधी, या पग माइटनि मझां मिटी वई अज़ाज़त नथी मिले। माइटनि मझां मिटी वई अज़ाज़त नथी मिले। माण्हू खे विढ़ाए माण्हू हैवान खे, हैरत शैतान खे पले में शरारत नथी मिले। वाह राज़ी ख़ुदा जंहिंसां सो इंसान आहे, को अक्सर कंहिंजी कंहिंसां तबियत नथी मिले। हाय हाय बरोबर हा साईं, हा आली जनाब केॾो साईं सॾाए सर जे, शराब जे अॾे ते साईं शराफ़त नथी मिले। सही महांगाई माण्हू मारिया बच्चा बि था विकामजनि, अमीर खां ग़रीब जी पारत नथी मिले। दुनिया में दर्द एॾो जो लिखणु नाहे लेखो, को रहम खाए कंहिं ते नियत नथी मिले। हाय हाय हाजी बि घणा हर हंधि मस्जिद ॾहां न लाड़ो, ज़वारनि बि ज़ौक़ छॾियो जो इबादत नथी मिले। वाह साईं जो पाण पिने ॿिए खां पोइ थो पेट पाले, उन पीर मझां प्यारा करामत नथी मिले। सचो आहे जुमन को दौर हो सुबुह सां तिलावत करे निकिरबो हो, अॼु मज़हबी माण्हू मां बि इहा आदत नथी मिले। सही था चओ नियत साफ़ नाहे वञे छो न मदीने, पहुचण खां पोइ बि तंहिंखे ज़ियारत नथी मिले। साईं धारियुनि देरा ॼमाया, अॼु ॾाइण पुॻा ॾेह में, कसबे कमाइण वारे मां गैरत नथी मिले। पैसे बिना किथे बि इंसाफ़ नाहे यारो, आफ़ीस में अगर जे रुश्वत नथी मिले। हा जुमन भट्टी वाह तुंहिंजो कड़ो सच पैसे सां साईं, पैसे खां सवाइ इंसाफ़ नथो मिले। सही था पैसे बिना किथे बि इंसाफ़ नथो मिले। साईं ससवी पुनू या सुहिणी या हीर राणो रांझनि, वाह अॼुकल्ह जे आशिकनि खे इज़त नथी मिले, छो त पैसे सां प्यार सस्तो न की नाज़ न की नखरो, सिक थे सबील अहिड़ी चाहत नथी मिले। हाय हाय महफ़िल मुशाइरे में साईं भट्टी खे न भुलिजी चइजो, सच था लिखूं जुमन त दावत ई नथी मिले। सच था चऊं जुमन भट्टी त दावत नथी मिले। इहो ई सच यकीनन आलम उताक जो हिस्सो। इल्म अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र लोक सकाफ़ती वरसे जी वारसी लाइ सिंध शुगर लोक अदब तंज़ीम सलाह जे तरफ़ां शुरू कयल ही लातदाद कचहरियुनि जो अॼोको प्रोग्राम शानदार कुर्ब कचहरी, जंहिं जे अंदरि मूंसां गॾु मुंहिंजा महिमान सुघड़ ऐं असांजो समाज सुधारक शाइर दोस्त गॾु आहिनि। अवां सां कुर्ब कचहरी कयूं पिया। ॾेह ऐं परॾेह जा तमामु वॾे अंग में मुंहिंजा दोस्त ऐं ॾिसां पियो त कंदा आहिनि पिया मुंहिंजी कुर्ब कचहरी में। हक़ नवाज़ चवनि था त साईं काफ़ी वक़्त खां आलम उताक जी कचहरी ॿुधण लाइ बेताब हुयासीं। वॾी महिरबानी, अवां जे मुहबतुनि ई मजबूर कयो। तुंहिंजी सिक सॼण सॾरायो आहे, मतां चओ अण कोठियो आयो आहे। असांजे आलम उताक जो तमामु बाज़ौक़ लिसनर पुराणो दोस्त मोहतरम मुमताज़ सांदल सुमरो ठारू शाह जो बि सिंधी साहब, अवां खे आलम उताक में भली कार। इरफान बुरफत चए थो जुमन साईं सलाम। जलाल शेख चवे थो वाह ज़बरदस्त जुमन जानी। अनमोल सूफ़ी अब्दुल अज़ीज़ साहब, अवां खे आलम उताक में दिलि जे गहराइनि सां भली कार। पखियड़ा पारायां गिची अगानियूं पट जूं, चूंडे गुल गुलाब जा विख विख विछायां, करे ओ त अतुर जी घर घर घुमायां, रातियूं रहायां जे ओरी हाल हबी। हक़ नवाज़ मेमन, अवां जो ख़ूबसूरत सिटरूं आलम उताक जो हिस्सो। वहीद मुराद लाशारी चवनि था वाह भट्टी वाह। इफ़्तिख़ार अमन चवनि था माशाअल्लाह तमामु सुठो। इफ़्तिख़ार अमन मेमन साहब, अवां जी महिरबानी। अब्दुल सत्तार चवनि था वाह जुमन भट्टी वाह, सुघड़ खे सुघड़ दाद ॾिए। हीअ अब्दुल सत्तार जी महिरबानी आहे। वॾी महिरबानी अब्दुल सत्तार साईं।
शाइर जलाल शेख चवनि था, वाह जुमन वाह। अब्दुल सत्तार चए थो, जुमन मुंहिंजी पसंदि जो सुगड़ आहे। वाह महिरबानी साईं। वाह जुमन, इहा ॻाल्हि अब्दुल सत्तार जी सही आहे। तीअं तोखे कीअं थो लॻे? साईं हुनखे मां पसंदि आयो हूंदुसि ऐं मूंखे बि सची पुॼा इहो माण्हू पसंदि आहे। न इहा ख़ुशामद आहे। न जी मूंखे ख़ुशामद न, हुन सां मुलाक़ातूं आहिनि ऐं हुन सां वाक़ई मुंहिंजे पसंदि जो माण्हू। जी दोस्तो, बिल्कुलु अब्दुल सत्तार असांजो तमामु पुराणो ॾाहो ॾातणी आहे ऐं अञा ॿुधाए केरु भलो इन तख़लीक़ जे हवाले सां अवां हुनखे ॿुधंदा रहंदा आहियो। MD जुम्मन मोहम्मद जुम्मन ऐं हार असां सां गॾु आहे। वॾी महिरबानी, लख कुर्ब। ज़ाकिर हुसैन भलाई साहिबु, भलाई ब्रादर्स जे तरफ़ां सलाम चया आहिनि। वालेकुम सलाम। मोहम्मद अली लाशारी साहिबु, अव्हांजी महिरबानी। फ़कीर मोहम्मद सचल सहतो साहिबु, अव्हांजी महिरबानी, लख कुर्ब। अव्हांखे भलीकार। मां निहायत थोराइतो आहियां ऐं भलीकार चवां थो असांजे मोहतरम दीनी स्कॉलर जमायत इस्लामी जेकबाबाद जे तमामु निराले समाज सुधारक मोहतरम साईं अब्दुल हफ़ीज़ बिजाराणी साहिब जन जो। साईं अव्हांखे दिलि जे गहराइनि सां भलीकार। एजे हिमोरजा साहिबु, अव्हांजी महिरबानी। मोहतरम शफ़ीक़ुर रहमान कोरी साहिबु, असांजे सिंध जे तमामु भलोड़ सुघड़ ॾाहे ॾादणी रोशन कोरी जो फर्ज़ंद, ॾोकरी शहर खां असां सां गॾु आहे। वॾी महिरबानी, लख कुर्ब। अव्हांखे दिलि जे गहराइनि सां भलीकार। एजे हिमोरजो चए थो, साईं अस्सलाम वालेकुम। हक़ मौजूद, वालेकुम अस्सलाम। सदा मौजूद। तमामु घणे टाइम खां पोइ तव्हांजो प्रोग्राम लाइव ॿुधुमि। तमामु घणी मसरूफ़ियत जे करे फेसबुक ते तमामु घटि ऑनलाइन हूंदो आहियां। वॾी महिरबानी हूंदा आहियूं। साईं अव्हांजो प्रोग्राम मूंसां गॾु साईं ख़ालिद हुसैन थेबो साहिबु, वॾी महिरबानी। साईं ख़ालिद साहिबु, अव्हां सभिनी जूं महिरबानियूं लख लाइक किरोड़ कुर्ब। ख़ासि करे मां इल्मु अदब ॾात ऐं ॾाहप जे सफ़र में जेके मदीने मुनव्वरा खां परॾीह खां पिरी प्यारा, दुबई खां उर्दन अम्मान, कतर खां परॾेही पिरी जेके मुंहिंजे आलमी उताक जा बाज़ोक लिसनर मूंसां गॾु हूंदा आहिनि, मां सभिनी दोस्तनि जो थोराइतो। जी दोस्तो, इल्मु अदब ॾात ऐं ॾाहप जे सफ़र में असां अव्हां सां गॾु आहियूं। आलमी उताक जो सफ़र जारी आहे। तमामु सभई ॾही परॾेही पिरी कनायो पिया, ॿुधो पिया। वली मोहम्मद शाहाणी सवेर खां चुप कयो वेठो आहे। वली मोहम्मद साईं, अव्हांजे कलाम सां अॼोके आलमी उताक जी तख़लीक़ अव्हांजी हुई, आवाज़ु कंहिंजो हो? महिरबानी साईं, आज साहिबु लख कुर्ब तव्हांजा। ई आवाज़ जो महबूब अली चांडियो। अच्छा, महबूब चांडियो लोक रागी हो। हुन जे आवाज़ में तमामु उन जा ॿोल कहिड़ा हुआ? शुरूआति त जीअं असांजा दोस्त जेके न ॿुधी सघिया, वरी फेसबुक लाइव आलमी उताक जे ख़तमु थियण खां बैदि वरी शुरूआति में उहो अव्हांजा तमामु नसीहत भरिया ॿोल ॿुधी सघनि, हुन जा ॿोल ॿुधायो। जी साईं, बिल्कुलु बिल्कुलु। उन जा ॿोल हुया त हिते करी थो ज़ुल्म के हली ॾींदे हिसाब तूं, रावल वठंदी रोकड़ो कहिड़ो ॾींदे जवाब तूं। वाह वाह, रावल वठंदी रोकड़ो कहिड़ो ॾींदे जवाब तूं। दोस्तो, उन तख़लीक़ जो शाइर वली मोहम्मद साईं, आलमी उताक में अव्हां हमेशह असां सां गॾु हूंदा आहियो ऐं हिन कुर्ब कचहरी अॼु मां सम्झां थो तक़रीबन केतिरनि महीननि खां पोइ पाण आलमी उताक में गॾिया आहियूं, ऐं अव्हांखे कीअं पियो महसूसु थिए? साईं, यकीन कयो त हीअ आलमी उताक जेको तव्हांजो हले पियो कचहरी, हिनखे असां तमामु घणो पसंदि कंदा आहियूं ऐं ॿुधंदा हुआसीं। वरी काफ़ी विच में जो बंदि रहियो त इन जे लाइ थोरो ॾुख बि थिए पियो। पोइ तव्हांजूं मसरूफ़ियतूं हुयूं या छा, उनजे करे। पर वरी बि तव्हांजी महिरबानी जो हिन आलमी उताक खे तव्हां स्टार्ट बि कयो आहे ऐं असांखे बि जेको आहे सो हिनजो क़ाबिलु सम्झियो आहे। इहे तव्हांजा लख थोरा। इन जे लाइ चंद सिटूं आहिनि मुंहिंजे लाइ। वाह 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 वली जी, चओ। बेटा ई साईं जा लफ़्ज़ आहिनि त ॾिसो कुर्ब कूंजनि में जो वलर कयो वतन, ॾिसो कुर्ब कूंजनि में जो वलर कयो वतन, तोड़े रंज रहनि त बि पिरत न छिननि पाण में। जेके बि असां सां गॾु दोस्त आहिनि, इहे सभु महबतूं आहिनि, कुर्ब आहिनि तमामु थोरा सभिनी दोस्तनि जा। अल्लाह साईं उन्हनि खे ख़ुशि रखे। यकीनन दोस्तो, वलर कयो वतन पिरत न छिननि पाण में, पसो पखीड़नि माण्हा मेठ घणी। वली मोहम्मद शाहाणी, अव्हांखे पंहिंजे आलमी उताक जे हवाले सां वीचार वंडिया ऐं अंदर जो उबर कढियो। दोस्तो, आलमी उताक लोक अदब सिलसिले जी उहा कुर्ब कचहरी आहे जंहिंमें बिना कंहिं मज़हबी मतभेद ऐं सियासी तज़ाद जे असीं मुहबत जूं ॻाल्हियूं कंदा आहियूं, लोक अदब जी ॻाल्हि कंदा आहियूं, तारीख़ ऐं तहक़ीक़ जी ॻाल्हि कंदा आहियूं। हक़ीक़ी हक़ हूंदो, सकाफ़ती वरसे, पंजनि पाक अहले बैत उज़ाम, धरतीअ जो ज़िक्र हूंदो आहे ऐं अज़ीम धरतीअ जे अज़ीम धरती धणियुनि जो बि ज़िक्र हूंदो आहे। हीअ आलमी उताक अव्हांजी पंहिंजी कचहरी आहे। आफ्ताबंद सोमरा साहिबु, अव्हांखे
मोहतरम मोहम्मद ख़ान मरीज़ सरवरी साहब असांजो ॾाहो ॾातनी आलम उताक में असां सां जुड़ी चुको आहे। वॾी महिरबानी, अव्हांजा लख कुर्ब। मोहम्मद जुमन साईं, चाहींदुसि त का चङी ॻाल्हि कुर्ब कचहरी में अव्हांजे तरफ़ खां थी वञे। असांजा ॾेही परॾेही पिरी कुर्ब कचहरी में असां सां गॾु आहिनि। मां निहायत थोराइतो आहियां ऐं भली कार चवां थो असांजे बहितरीन दोस्त, दीनी आलिम, अदीब, मुफ़क्किर ऐं तज्ज़े निगार ऐं नक़ाद चइजे, तमामु बहितरीन दोस्त मोहतरम अली दोस्त चांडिया साहब, अव्हांखे आलमी उताक में भली कार। मीर ग़ुलाम मुर्तज़ा शर साहब चवनि था साईं तव्हांजे वाह खां सुगड़ वज़ीर अली चाचड़, वाह साईं वाह, वज़ीर चाचड़ मिर्ज़ा वाह खां। मिर्ज़ा वाह असांजे उस्ताद बहार अली बहार बुल्लो, उन वाह जी कड़ ते संदन आख़िरी आरामगाह बि आहे त उताक बि आहे। वज़ीर चाचड़ खे असांजे तरफ़ां बि सिक भरियो सलाम, लख कुर्ब, वॾा वड़, निहायत थोराइतो। मीर ग़ुलाम मुर्तज़ा शर साहब जो अव्हां असांजे हिन ॾाहे ॾात धणीअ जा सलाम पहुचाया। का चङी ॻाल्हि जुमन जानी चवंदुसि त का हमदिया मुनाजात वग़ैरह सुठी ॻाल्हि, छो त असांजो आलिम असांजे कचहरी में जॉइन करे चुको आहे मोहतरम अली दोस्त साईं, उन जे हवाले सां उन जे नां का सुहिणी तख़लीक़ असांखे ॿुधायो। दोस्तनि खे भली कार, चङी ॻाल्हि रब साईं ऐं हुज़ूर करीम जे शान खां वधीक का चङी ॻाल्हि बेशक, सुभान अल्लाह। ऐं अहिड़ी का चङी ॻाल्हि कान्हे का। मां जेको आहे सो हमद तव्हांखे ॿुधायां पियो थो। हमदिया मुनाजात आहे दोस्तो, ऐं उहो कीअं थो ॿुधाए, ॿुधो जुमन भट्टी खां। मुंहिंजा ख़ुदा ॾे मूंखे शफ़ा सचे सरदार जे सदके, वाह। कर माफ़ मूंखे सभ खे मिठे मन ठार जे सदके, जंहिंसां बि कयो तो आहे घणो प्यार जे सदके, हिन करबला जे काफ़िले कतार जे सदके, साराह तुंहिंजी साईं हिकु उमिरि कंदी छा, वण कलम समुंड मस कजनि पोइ बि मथे आहे। मुख़्तियार आहीं मालिक तूं बख़्शे बि सघीं थो, ॿानहनि जी ख़ता ढक ॾेई ढके बि सघीं थो, भला केरु पुछे तोखां तूं पुछी बि सघीं थो, महबूब जे सदके में छॾे साईं सघीं थो, कहिड़ा बि हुजो कोझा त बि ॿाना आहियूं तुंहिंजा, मख़लूक मिड़ी तुंहिंजी पिया अर्ज़ु कयूं पंहिंजा। साह जे रगनि खां बि आहीं साईं तूं वेझो, सॾु कहिड़ा कजनि नाहीं परे रहम सां रीझो, बंदे जो कहिड़ो हाल सवा तुंहिंजे या कंहिंजो, थो क़बर में हशर ॾींहुं खपे करम को तुंहिंजो। अलाह तूं आदल अदालत न घुरूं था, बसि करम खपे साईं तोखां रहम घुरूं था, कुल सदके वलीहनि जे ज़िक्र जो कसम अथई, कुल सदके वलीहनि जे ज़िक्र जो कसम अथई, सुहिणे शाह भिटाई जे फ़िक्र जो कसम अथई, ऐं मोहर नबूवत जे मुनवर जो कसम अथई, यासीन ताहा क़ुरान दफ़्तर जो कसम अथई, अल्लाह फजुर ज़हर असुर जो कसम अथई, मासूम गले खून ख़ुदा असगर जो कसम अथई, हुसैन जे हाल सिजदे सिर जो कसम अथई, कासिम जे कुसण घोट हैदर जो कसम अथई, जुमन जी ख़ता ख़ामी ख़ुदा ख़ालिक तूं छॾे ॾे, कर माफ़ मिड़ई ज़ातियूं भटी बि गॾे ॾे। सुभान अल्लाह, आमीन सुम्मा आमीन। जी दोस्तों, इले मदब ॾात ऐं ॾाहप जो सफ़र, आलमी उताक, लोक सकाफ़ती वरसे जी वारसीअ वारो सफ़र, मां निहायत थोराइतो आहियां। असांजे दीनी आलिम मोहतरम साईं अहमद अली मेमण साहब जन जो कासमाबाद हैदराबाद खां असां सां गॾु आहिनि, ऐं निहायत थोराइतो आहियां। मोहतरम हक़नवाज़ मेमण साहब लिखनि था त साईं को वक़्तु हुयो, अव्हां जी सुगड़ कचहरी रोज़े रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे साम्हूं सहन ते वेही ॿुधी रहियो हुयुसि, जॾहिं वरी अव्हां अॼु कचहरी शुरू कई त मूंखे उहा कचहरी यादि अची वई जेकी उते ॿुधी रहियो हुयुसि, अखियुनि बि लुड़क वहाए ॾिना उहो वक़्तु यादि करे। बेशक हक़नवाज़ साईं, छा चइजे, उहे लम्हा उहे घड़ियूं, मां ख़ुशनसीब आहियां जो मुंहिंजी हिन कुर्ब कचहरी खे रोज़े रसूल जे साम्हूं ऐं मस्जिदुल हराम जे अंदरि, बैतुल्लाह शरीफ़ जे अंदरि बि ॿुधो वेंदो आहे। उहे निहायत दोस्त कुर्ब कचहरी में ॿुधंदा आहिनि ऐं मुहबतूं ॾींदा आहिनि, लखें दुआऊं ॾींदा आहिनि। मौली सद्दाम हुसैन असांजे इल्म अदब ॾात ऐं ॾाहप वारी हिन कुर्ब कचहरी में असां सां गॾु आहिनि। साईं अव्हांखे आलम उताक में भली कार चवां थो। लख कुर्ब अली दोस्त चांडियो साहब चवनि था, कुर्ब साईं लख लाइक़ अव्हांजा जिगर ऐं रब रहियो। वॾी महिरबानी साईं, मां निहायत अव्हां जूं मुहबतूं आहिनि, मां जोई आहियां सोई आहियां, सिवा मिटीअ जो कोई न आहियां। डॉक्टर मक़सूद अली ओठा साहब, वली मोहम्मद लेगारी साहब, अव्हां जी महिरबानी। मोहतरम मौली सद्दाम अस्सलाम वालेकुम चवनि था, वालेकुम सलाम। इफ़्तिखार अहमद मेमण साहब चवनि था, वाह जुमन साईं वाह, सुभान अल्लाह। शाइर जलाल शेख चए थो, वाह लाजवाब साईं।
मोहतरम अब्दुल्ला खान शाहानी साहब असांजे इल्म अदब ॾात ऐं ॾाहप जे सफ़र में असां सां गॾु आहिनि। शहर दादू ऐं पंहिंजो जुमन जानी अवां सुगड़ आहियो ऐं सुगड़नि जे अंदरि सुगड़ाए पियो इमाम सॼो वेंदड़ हज़रत जलाल खटरी वटां कंहिं वेही शाल म वञनि सुपरी इहा जुदाई जलाल चवे आ झोराणे जेही पिरी परॾेही शल कादिर कंहिंजा म करे। उन जलाल खटरीअ जे बिल्कुलु ईअं खणी चइजे त सॾु पंध ते ॻोठु आहे रईस दीन मोहम्मद खान शाहानी जो ऐं उतां जा ही असांजा हिन वक़्तु चेयरमैन बि आहिनि। ऐं तव्हांखे हैरानगी थींदी त असीं हिकु महीने थोरे विथीअ जे अरसे ते गॾिजा आहियूं। असांजूं मोहबतूं कुर्ब ऐं चाहतूं नंढपिण जूं तमामु निहायती दोस्त। वॾी महिरबानी अब्दुल्ला शाहानी साहब, अव्हांजी वफ़ा यासीन आराई साहब, अव्हांजी महिरबानी। सॼी संगत खे जुमन भट्टी बि सलाम चवे थो। वली मोहम्मद लिगारी चए थो अस्सलाम वालेकुम। मोहम्मद जुमन भट्टी खे खोड़ सारा सलाम। वालेकुम सलाम वरहमतुल्लाह। वफ़ा यासीन आराई साहब, वॾी महिरबानी। अव्हांजा वॾा वड़ लख कुर्ब हक़ नवाज़ मेमण साहब चवनि था जॻह जोड़े जा हर दिल में उहा गुफ़्तार पैदा कर। जुमन जानी ही तख़लीक़ हक़ नवाज़ जी शामिलु कयूं, पोइ वरी तव्हां खां ॿुधूं था। जॻह जोड़े जा हर दिल में उहा गुफ़्तार पैदा कर, रसाए जेका मंज़िल ते उहा रफ़्तार पैदा कर। फ़क़ति अहले ज़मीं छा अर्श वारनि खां उत्तम आहीं, फ़क़ति अहले ज़मीं छा अर्श वारनि खां उत्तम आहीं। ए इंसान तूं इंसान जो किरदार पैदा कर। वाह वाह, वॾी महिरबानी। वफ़ा यासीन आराई चवनि था साईं सलाम, ख़ुशि आहियो। वालेकुम अस्सलाम। जीअं दा अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जे फज़ल सां ख़ुशि आहियूं। जेके आहियूं अव्हां जे साम्हूं आहियूं। अव्हां जूं मोहबतूं असां सां गॾु आहिनि, कुर्ब ऐं चाहतूं असां सां गॾु आहिनि। अली दोस्त चांडियो साहब चए थो मूंसां मौलाना गुलज़ार अली चांडियो बि अव्हांखे ॿुधी रहिया आहिनि। गुलज़ार अली, अव्हांजी महिरबानी। मौलाना गुलज़ार साहब खे आलम उताक में दिलि जे गहराइनि सां भली कार सिक भरियो सलाम। अब्दुल्ला खान साहनी चवनि था अस्सलाम वालेकुम भाउ। वालेकुम अस्सलाम वरहमतुल्लाह वबरकातुहू। लख कुर्ब वॾा वड़। जी दोस्तो, इल्म अदब ॾात ऐं ॾाहप जो सफ़र आलमी उताक जी कुर्ब कचहरी वॾी विथी खां पोइ मां अव्हां सां गॾु आहियां। आजिज़ रहमतुल्लाह अला शहरी मूंसां गॾु मुंहिंजा महिमान आलमी उताक में जेके रहा गॾु आहिनि। समाज सुधारक नौजवान अलीजान सिंधी, वली मोहम्मद शाहानी असांजो बलोड़ शाइर, ऐं इनकलाबी सुघड़ असां सां गॾु आहे मोहम्मद जुमन भट्टी। जी जुमन भट्टी साईं, अव्हां हाणे कहिड़ी तख़लीक़ ॿुधायो था असांजे ॾेही ऐं परॾेही पिरियुनि खे पंहिंजे ॾाहप जी ॾात मञा। जी हा साईं, मौला जे शान में जो कुझु सिटूं आहिनि दोस्तनि जे नज़र कजनि थियूं। दुनिया जंहिं जोड़ी सो वाली या पधरो। वाह वाह। दुनिया जंहिं जोड़ी सो वाली या पधरो, जंहिंखे न आहे ईमान सो खाली या पधरो। साईं चर्स जा मवाली हज़ारे ॾिठा अथमि, सचे इश्क मोहबत जो मवाली या पधरो। वाह दोस्तो, ॿुधो जुमन चवे थो त चर्स जा मवाली हज़ारे ॿुधा अथमि, सचे इश्क जो मवाली या पधरो। वाह साईं वाह। चर्स जा मवाली हज़ारे ॾिठा अथमि, सचे इश्क मोहबत जो मवाली या पधरो। पेनागर पिनी थो दर दर घिटियुनि में, हिकु दर पिनण वारो सवाली या पधरो। वाह वाह। पेनागर पिनी थो दर दर घिटियुनि में, हिकु दर। वाह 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 वाह। एक कसर दर लख। जुमन साईं, अव्हांजे हिन सिट जी मां ईअं वज़ाहत कंदुसि। लतीफ़ साईं फरमायो त एक कसर दर लख, कोड़े कणस गिड़खियूं, जेॾां करियां परख तेरां साहिब साम्हूं। वाह जुमन वाह। असीं मूं अर्ज़ु कयो त पेनागर पिनी थो दर दर घिटियुनि में, हिकु दर पिनण वारो सवाली या पधरो। साईं घणा पुट घणनि खे वफ़ादार कोको। घणा पुट घणनि खे वफ़ादार कोको, अदब सां ॻाल्हाए सो हिलाली या पधरो। घणा पुट घणनि खे वफ़ादार कोको, अदब सां ॻाल्हाए सो हिलाली या पधरो। पुछी थो जुमन खां त मुर्शिद कहिड़ो थिए, मुंहिंजो पीर हैदर जलाली या पधरो। वाह वाह, मुंहिंजो पीर हैदर जलाली या पधरो। जी दोस्तो, यकीनन यकीनन हज़रत अलीउल मुर्तज़ा शेर खुदा हैदर करार आता था जब अली वली कारज़ार में, काफर को भेजता था चुन चुन किनार में। खैबर का दर उखाड़ा, मरहब के सर को फाड़ा, कादिर ने रख दी कुव्वत इस जुल्फ़कार में। मुझे आका जा जिकी बि प्यारा हुया, दोस्त हुया। जीअं लतीफ़ साईं फरमायो त जोड़े जोड़ जहान जी पाण कई परवार,
हादी हामी हाशमी सरदारें सरदार सूहें सहाबन सिथ में मंझ मस्जिद मणियांदार चारई चंगा चौधार वाहे कांदा हबीब से। उन सिथ जो साथी हज़रत अली उल मुर्तज़ा शेर ख़ुदा जंहिं जे आख़िरी सिट में असांजे मोहतरम मोहम्मद जुमन भट्टी ॻाल्हि कई। जी जुमन जानी साईं मालिक साईं जो भलाई लॻी पई। उन दोस्त बि काफ़ी जेके आहिनि सो असां सां कुर्ब कचहरी में शामिल आहिनि। असीं सभिनी उन्हनि खे पहिरीं त सभिनी दोस्तनि खे असीं सलाम चऊं था। पर हाँ दोस्तों, अवां जा प्यार भरिया पैगाम कुर्ब भरिया कमेंट असां वटि अचनि पिया। ज़हूर अहमद खोसा साहब, अवां जी महिरबानी। अवां खे आलम उताक में दिली गहराइनि सां भली कार। शहबाज़ अली शोरा साहब, अवां जी महिरबानी। अवां खे आलम उताक में भली कार। मोहतरम एजाज़ अली उजन साहब, अवां जी महिरबानी। वालेकुम अस्सलाम, लख कुर्ब। मां निहायत थोराइतो हाजी गुलहसन बलोच साहब, अवां खे आलम उताक में दिली गहराइनि सां भली कार चवां थो। वहीद मुराद लाशारी साहब, माइट मिठा, अवां जो महिरबानियूं, लख कुर्ब वॾा वड़। वलीवन लगारी चवनि था असांजो उस्ताद ख़ैरमुंद ख़ासि खेली जे लाइ दुआ कए। बिल्कुलु ख़ैरमुंद ख़ासि खेली असांजे दिलनि में आहे। हर दुआ ख़ैरमुंद ख़ासि खेली जे सिहत याबी जे लाइ, चङ भलाई जे लाइ आहे। लख कुर्ब। हक़ नवाज़ चवनि था साईं जुमन भट्टी खे अर्ज़ु त नौजवाननि जे नाम कुझु सिटरूं ॿुधायो जेके नौजवान शागिर्दनि खे हिमत ॾियारनि। अबा नौजवान फरमाइश कई अथई। बिल्कुलु जुमन खां अञा कुझु ॿुधूं था। हक़ नवाज़ साईं। मोहतरम ज़ाहिद असलम ख़ासि खेली साहब, मीर नबी बख्श जट साहब, मौली सदाम लिखनि था साईं माशाअल्लाह, रब तव्हांखे ॾात ॾिनी आहे। नातख़्वानी हुजे या खिताबत हुजे या सुगड़ाइप हुजे, हर जाइ ते अल्लाह तव्हांखे इज़त ॾिनी आहे। आमीन सुमा आमीन साईं। मां निहायत थोराइतो आहियां अवां जो। अवां जी ख़ुशि असलूबी, दिलि जी कुशादगी आहे। मां त कुझु बि न आहियां, बसि ही मुर्शिद कामिल ऐं अबी अमां जे दुआउनि जो असरु आहे। मोहतरम मीर ग़ुलाम मुर्तज़ा शेर साहब चवनि था मूंसां वसीम ऐं तनहा मीर शर बि तव्हांजो प्रोग्राम ॿुधी रहिया आहिनि। सॼण तनहा कीअं थियो, जॾहिं वसीम ऐं तव्हां ॿई गॾु आहियोसि त उहो तनहा न चइबो। साथियुनि सूधो ॿुधी रहियो आहे प्रोग्राम में। बहरहाल पाण खे तनहा कॾहिं कॾहिं ईअं थींदो आहे त जेको पाण खे ज़ख़्मी सॾाईंदो आहे उहो सिहतमंद हूंदे बि पंहिंजा ज़ख़्म ॻणाईंदो आहे। जेको पाण ते तख़ल्लुस मुसाफ़िर रखाईंदो आहे भली घर में हुजे पर पाण खे सदाईं सफ़र में पियो सम्झंदो आहे ऐं इहो तख़ल्लुस जो तमामु गहरो असरु आहे। मोहतरम मोहम्मद दाऊद बाखड़ो बलोचिस्तान लस बेले ससुई पुनूअ खां असां सां गॾु आहे। मां निहायत थोराइतो आहियां अव्हां जो। सजण तोखां सवा संद संद सट सट सूर सट सट सूर जा सटका। मोहतरम अली दोस्त चांडिया साहब, मौलवी हाजी अहमद मल्लाह जो सिटरूं मोकिलियो आहिनि। जुमन जानी इजाज़त हुजे त पढ़ां। हाँ साईं, बिल्कुलु बिल्कुलु, पढ़ो पढ़ो साईं। मौलवी सजण तोखां सवा संद संद सट सट सूर जा सटका, फटे फोड़ाए फोड़े दिल उफट मथे फटका। बचाए बुत बचायां कीअं, बचे शलबाज़ बहरीअ खां, झुरे जीअं जीअ झटे झट पट, अखियूं झट पट हणनि झटका। धड़ा धड़ धार सिर धड़ खां, दोनालियूं दूर धक धक में, सिसियूं पट जो किरन पट ते, निपट पट जा बे पट पटका। मिठा मोह मेहर मां ॾेखार, वुठड़ा मींहं मोहर ते, चरन चालूं चिलुड़ चीहा, छला छट बूंद ॾे छटका। धिकारी दोस्त छो दम दम, कदम ते दम सदम पुॼंदुमि, लतुनि में लाश ही लाशक, वणई लट लोड़ या लटका। सदा मुंहिंजूं सदाऊं कंहिं सदर सुल्तान जे दर ते, भले भटकी भिटुनि में भट भला लाहिन भटन भटका। सजण हो सिज लथे अचणो, लथो सिज ॿियो बि सिज उभरियो। सजण हो सिज लथे अचणो, लथो सिज ॿियो बि सिज उभरियो। अञा अहमद न ओॾीअ में, अलाए कहिड़ी पयनि अटका। वाह साईं मौलवी हाजी अहमद मल्लाह तमामु असांजो निरालो शाइर, सिंध जो उहो अज़ीम शाइर आहे जंहिं कलाम इलाही खे मुकमल तौर ते मंज़ूम तर्जुमे सां पेश कयो आहे। लतीफ़ साईं त फ़रमायो आहे, जेतो बेत ॿाहियां से आयतूं आहिनि पर हिन उन्हनि आयतुनि जो मुकमल
कलाम इलाही जो तर्जुमो करे सिंधी समाज जे अंदरि सिंधी शाइरनि जो ॻाट ऊचो कयो। मौलवी हाजी अहमद मल्लाह खे ॿिन्ही हथनि जो सलाम उन जी अज़मत खे। ऐं मौलवी साईं अलीदोस्त साईं अव्हांखे बि सलाम जो अव्हां अहिड़ियूं ख़ूबसूरत सिटरूं असांजे आलमी उताक में शामिलु कयूं। वकास यासीन आराई फुलजी स्टेशन मज़मून निगार साइंस साईं अदब किताब जो ख़ालिक़। वाह साईं वाह, वॾी महिरबानी। अव्हां जहिड़ा राह ॾादनी आलमी उताक में असां सां गॾु आहिनि। शोएब अहमद साहिबु अव्हां जी महिरबानी, लख कुर्ब। वकास यासीन चवनि था सर कीअं आहियो, तव्हांजी जिदोजहद खे सलाम। भाउ अव्हां जूं दुआऊं गॾु आहिनि। लसबेले बलोचिस्तान ससी पुनू जे पारां दाऊद बाखड़ो असां सां गॾु आहे। वॾा वॾ लख लाइक किरोड़ कुर्ब। वसीम यासीन चवनि था मां लोक दबले जेका जाखोड़ कयो था इंशाअल्लाह रंग लाईंदी। आमीन सुम आमीन। लख कुर्ब साईं अव्हां जा वॾा वॾ। मौली सदाम साईं चवनि था साईं जुमन खे सलाम। वालेकुम सलाम। सलीम ख़ान अव्हां जी महिरबानी, अव्हां खे आलमी उताक में भली कार। शिकारपुर जो तमामु दोस्त रोज़ानी मेहरान शिकारपुर जे नाले सां संदन ID आहे, पर कमेंट में पंहिंजो नालो ज़रूरु ॿुधाईंदा। आज़ाद रूंझो जुमन जानी बलोचिस्तान जो तमामु बहितरीनु शाइर आहे आज़ाद रूंझो, ऐं हमेशह आलमी उताक में ईंदो आहे। इहो चवंदो आहे साईं असां वटि बलोचिस्तान में कहर इहो आहे जो असां वटि सिंधी पढ़ाई नथी वञे, ऐं असां वटि जेका स्कूल जे अंदरि तइलीम पढ़ाई वञे थी उहा उर्दू ॿोली पढ़ाई वेंदी आहे। असां सिंधी सम्झूं बि था, ऐं असीं सभु बलोचिस्तान जे लसबेले पूरे इलाइक़े जा सिंधी माण्हू ॻाल्हायूं बि सिंधी था, आहियूं बि सिंधी, पर असांखे सिंधी पढ़ाई नथी वञे। इन जे करे सिंधी लिखण में ॾाढी ॾुखियाई थींदी आहे। उहो वीचारो पंहिंजा मैसेज उर्दू में मोकिलींदो आहे। आज़ाद रूंझो तमामु बहितरीनु शाइर आहे। शाहिद हुसैन अव्हां जी महिरबानी। इज़हार अली अव्हां जी महिरबानी। वकास यासीन अव्हां जी महिरबानी। अहमद सत्तार सोलंगी असांजे ठारू शाह मास्टर चंद्र जे शहर ठारू शाह खां अव्हां खे दिलि जे गहराइनि सां अब्दुल सत्तार साईं दिलि जे गहराइनि सां भली कार चवां थो। वॾा वॾ लख कुर्ब। मोहतरम दाऊद ताहिर चवनि था त नबी बख्श दोदा सलाम पेश करे थो विंदुर खां। नबी बख्श साईं वालेकुम अस्सलाम। लख कुर्ब। विंदुर भोड़ी इंदियास। वाह वाह, उहा विंदुर जंहिंखे लतीफ़ साईं ॻायो। ऐं विंदुर जे भरिसां ई जुमन साईं मां ससी पुनूअ ते विंदुर खां ई विंदुर वारे रस्ते सां वियो आहियां। हीअ दोस्त बिल्कुलु ससी पुनूअ जा पाड़ेसरी आहिनि ऐं भरिसां संदन ॻोठु आहे, उतां खां असांजे आलमी उताक में गॾु आहिनि। मोहतरम अब्दुल गफ़ार सदाया साहिबु अव्हां खे आलमी उताक में भली कार। मौली अहमद मल्लाह जी शानदार शाइरी शानदार आवाज़ में ॿुधीसीं। वकास यासीन अव्हां जी महिरबानी। एहसास मीरल वाह साईं वाह। एहसास मीरल अव्हां खे दिलि जे गहराइनि सां भली कार चवां थो। एहसास मीरल पाण सां सिंधलाजी में गॾु हुया, तमामु बहितरीनु उॾेरे जा तमामु बहितरीनु शाइर आहिनि। खोड़ सारा किताब मीरल सां शायदि हाणे रिहाण बि रखियलु आहे। हा बिल्कुलु रिहाण जे क़ाबिल आहिनि, इन्हनि जूं महिनतूं साराह जोगियूं आहिनि। एहसास मीरल अव्हां खे आलमी उताक में भली कार। हाफ़िज़ अब्दुल सत्तार चवे थो त माशाअल्लाह साईं तमामु बहितरीनु प्रोग्राम, अव्हां जे आवाज़ ऐं अंदाज़ तां सदके वॾी महिरबानी। लख कुर्ब वॾा वॾ। मां निहायत थोराइतो आहियां अव्हां जे मोहबती मोट ते। एहसास मीरल जुमन जानी चवे थो अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम साईं, ख़ुशि आहियो, ॿियो सभु ख़ैरु आहे? असां गॾु आहियो कचहरी में, ऐं तव्हांखे लख मुबारक हुजनि। जी एहसास मीरल अव्हां जी महिरबानी। जुमन भट्टी अव्हां सां मुखातिब थिया। बरकत अली चन्ना साहिबु अव्हां जी महिरबानी। लख कुर्ब। मौली हाजी अहमद मल्लाह चवे थो मंज़ूम तर्जुमे जे इख़्तिताम ते अल्लाह खां सिंधी ॿोलीअ जे तशहीर लाइ दुआ घुरी आहे। आमीन सुम आमीन। वॾी महिरबानी। अली दोस्त साईं। शाइर जलाल चवे थो आजिज़ रहमतुल्लाह साईं सच पुछो तमामु ख़ुशी थी आहे जो आलम उताक प्रोग्राम ॿुधण लाइ सिकूं पिया, पर अॼु सिक पूरी थी वई। अॼो की आलम उताक में हिकु अनमोल सुगड़ ॿुधूं पिया, उहो आहे जुमन भट्टी। जी साईं। साईं सवेल दोस्त फरमाइश की त को नौजवाननि जे लाइ का? हा नौजवान लाइ ॿुधूं था, पर पहिरीं प्यारा दोस्त असांजा ॾुख कंदा आहिनि, इन जे करे उन्हनि खे शामिलु कयूं आलम उताक वरियनि खां। ईअं सम्झो त छो त कॾहिं कॾहिं हिकिड़ो ॾींहुं बि साल बराबरि गुज़रंदो आहे। अॼु त असां महीननि खां पोइ आलम उताक में गॾिया आहियूं। फ़क़ीर आशिक़ लाशारी साहिबु अव्हां जी महिरबानी। लख कुर्ब। अली दोस्त चवे थो आज़ाद रूंझो साहिबु अव्हां सिंध सलामत तां सिंधी ॿोलीअ जो सर्फ़ ऐं नहव किताबु डाउनलोड करे वठो, पोइ सिंधी लिखण में आसानी पैदा थींदी। बिल्कुलु आज़ाद साईं। अव्हां असांजे मोहतरम दोस्त आलम दीन साईं अली दोस्त चांडिया साहिब जे हिन कुर्ब भरे कमेंट खे पढ़ी वरितो हूंदो, ऐं आलम उताक जे यकीनन असांजे सिंध सलामत तमामु बहितरीनु कमु करे पई, ऐं ॿोली जे हवाले सां तव्हांजी रहनुमाई थी। ज़ैनल बाखड़ो सलाम चवे थो। मोहम्मद यासीन महरुल्ला बाखड़ो। नबी बख्श दोदा वॾी महिरबानी। बलूचिस्तान जा दोस्त जुमन जानी असां सां गॾु आहिनि आलम उताक में। ससुई ऐं सूर पिया पिटिन पाण में, पर ही ससुईअ जे पार जा सॼण बि असां सां गॾु आहिनि। ही पंहिंजो दोस्त
वॾी महिरबानी हक़ नवाज़ साईं, अव्हां जी फ़रमाइश जो पूराओ कयूं था, पर अव्हां जेका पहिरियां फ़रमाइश कई जुमन भट्टी खां नौजवान लाइ पैगाम, हा जुमन जानी हक़ नवाज़ ऐं असांजा जेके ॾेही परॾेही दोस्त असां सां बलोचिस्तान खां गॾु आहिनि, उन्हनि सभिनी दोस्तनि जे नाम कहिड़ो पैगाम कंदव? साईं नौजवाननि जे लाइ पैगाम त इहो आहे त पंहिंजे तालीम ते ज़ोर ॾियनि जी जी, ऐं वॾनि जे लाइ बि पैगाम आहे त उन्हनि जे तालीम जो ख़्यालु रखनि। वाह, सो नौजवाननि सां हूअं त मां अर्ज़ु कंदुसि त ॻाल्हियूं कयां कंहिंसां कयां, न ॻाल्हि ॿुधनि था, वाह, सच ॾिसी जुमन जज़्बाती लवाए वञनि था, हा, कल्ह माल खाधो मिसकिननि जो भटी हाणे पाण पिननि था। वाह वाह, पर सही हू जे तकड़ में तरक़ी करे मस्तु रहनि था, माखी में चास जुमन गह में डाल्टा विझनि था, वाह सवेल कुटे सिरोटा मिलायूं मिर्चनि में भटी हाणे निमाज़ ते वञनि था। वाह वाह, सवेर कुटे सिरोटा मिर्चनि में मिलायूं हाणे निमाज़ ते वञनि था। यानी छो त दोस्तो अव्हां ॾिठो हूंदो ऐं अलाह जे कलाम जे अंदरि बि इहो फ़रमाने ख़ुदाबंदी आहे त इन सलात तन्हा अनिल फ़हशाइ वल मुनकर, निमाज़ बेहयाइनि बुछड़ाइनि खां रोकींदी आहे, पर उहा निमाज़ ख़ासि करे आम बंदो कंदो त उन ते नज़र इहा न पवंदी आहे। अच्छे कपिड़े ते चवंदा आहिनि त चुटो साफ़ नज़र ईंदो आहे। निमाज़ी माण्हू जॾहिं मिलावट करे ऐं इहो धोखो फ्रॉड आहे, धोखो आहे, इंसानियत सां धोखो करे त उन जी उहा निमाज़ नेकी सेखारींदी आहे, पर निमाज़ बि पढ़े ऐं नेकीअ वारा कम न करे, उन सां पोइ थिए ईअं थो त मुआशिरे जे अंदरि कई बुरायूं जनम वठनि थियूं ऐं जेके असांजा मुख़्तलिफ़ ख़ासि तौर ते मकतब फ़िकिर जा माण्हू चऊं या इस्लाम दुश्मननि खे इहो मौक़ो मिले थो जेके इहे ॻाल्हियूं कनि था त असांखे निमाज़ बि पढ़ूं, मुस्लमान बि हुजूं ऐं कम काफ़रनि खां बि चाढ़े ॾियूं, इहो न करणु खपे। जी जुमन। हा साईं, मां साईं सवेल बि अर्ज़ु पियो थिए कयो दोस्तनि जे लाइ त हू जे कलफ ॾेई काटन खे पाए ठठ सां वेठा आहिनि, इहे पंहिंजे कचहरी जूं ॻाल्हियूं आहिनि ऐं कुझु उन्हनि में नसीहत बि आहे, कचहरी जा कचहरी हूंदी आहे, नसीहत जी नसीहत हूंदी आहे, पोइ गुफ़्तगू अहिड़े क़िस्म जी बि कॾहिं कॾहिं थी वेंदी आहे। पर साईं हू जे कलफ ॾेई काटन खे पाए ठठ सां वेठा आहिनि ऐं टंक खे टंक ते रखी जहिड़ा मालिक मुल्क जा आहिनि, कल्ह चौपल चोरायूं मसीत मां जुमन हाणे फ़ैसिला था कनि। वाह वाह, कल्ह चौपल चोरायूं, भला ॾिठो ई छा कंहिंखे? साईं असांजो ॾिस न, मस्जिदूं आहिनि किथे बि आहिनि, माण्हूअ खे फ़र्ज़ु निमाज़ में बि पंहिंजे सुठे बूट जी यादगिरी अची वेंदी आहे त पोइ हिते हिफ़ाज़त सां रखियल आहे या कोन्हे। तॾहिं मक़ूल आहे त न लैन अल ऐन, माना चपल पंहिंजे अखियुनि जे साम्हूं रखो, इहा ई त ॻाल्हि आहे। असीं ॾिसो त ॿी त चोरी कयूं था ऐं मस्जिद मां जूता चोरी, असांजो उस्ताद साईं चवंदो जुमे निमाज़ ते जॾहिं कंहिंजी जुती चोरी थी वेंदी हुई त उस्ताद साईं अची दान ॾींदो, साईं मस्जिद मां जुती खणी विया, उस्ताद चवंदो अबागे जहान में मिलंदई, चईं अहिड़ी दुआ त न कर, पादर जूता अॻे जहान में मिलनि, बाक़ी छा चई पोइ दाऊं त न कर न, मस्जिद मां विया अथई भला सुठो अजुर मिलंदी। छो असां उन्हनि जूतनि खां बि नथा मुड़ूं त तॾहिं त असांजी इस्लाह कहिड़ी, तॾहिं त तव्हां सवेर चई वियो त मिलावट बि करे ऐं निमाज़ पढ़ी वरी अची दुकान ते वेही धंधो करे, त उहा इहो बिल्कुलु इहा शइ न करणु खपे। हा न साईं, पर साईं हुननि खे छा कजे, हू जे कसम खयों कूड़ ते क़ीमत वधाइनि था, करे मिलावट माल में छिके खल लाहिनि था। यार क़ीमत जो शेर ॿुधूं था, पर हाणे ॾिसो न असांखे अलाह ताला पनाह में रखे, किरोना वायरस मुल्क में हले पई, जिथे जिन जिन इलाइक़नि में ख़बर पई त बाबा किरोना वायरस, उन खां वारो कयो, बुथाड़ा चाढ़ियो, माना मास्क पायो। सो हाणे मास्क जिथे जिथे किरोना वायरस ख़बर पई त मास्क वारनि उन हथरादू जेको 10 रुपए वारो 100 रुपए खां मथे लिकाए छॾियऊं, ऐं हिननि खे अलाह ई पुॼे, इन्हनि जे लाइ शायदि तव्हां चओ था। साईं मां त इन्हनि जे लाइ, इन्हनि जे ई बसि ना कयां, ॿियो कंहिंजे के ना कयां। हा बिल्कुलु, हा साईं, हू जे कसम खयों कूड़ ते क़ीमत वधाइनि था, करे मिलावट माल में छिके खल लाहिनि था, जो जाथे फाथो जुमन जज़्बाती उते कोहनि था, कल्ह खाई विहाज वापारी थिया हाणे हज ते वञनि था। वाह, कल्ह खाई व्याज वापारी थिया हाणे हज ते वञनि था। बिल्कुलु दोस्तो, हिकिड़ो माण्हू व्याज वठी उन तां चवे हज ते थो वञा, उमिरे ते थो वञा, ऐं ॿियो माण्हू रिश्वत जा पैसा वठी चवे त मां मदरसो थो ठहिरायां। त दोस्तो इहे कुझु अहिड़ा अमल आहिनि जेके अल्लाह ताला अशल पंहिंजी पनाह में रखे। जीअं जानण चन सूफ़ी जूं कुझु सिटरूं आहिनि त ॾेह जे ॾेखा लए रोज़ा रखें 30, बूथ बदल नफ़्स छुड़ियल, इहा बि 420। त अल्लाह ताला अव्हां जे दिलनि जे इरादनि खे ॾिसे थो, अव्हां जे माल मिल्कियत ज़र खे नथो ॾिसे। इन जे लाइ ज़रूरत आहे हिन ॻाल्हि जी त असीं घटि में घटि पंहिंजो पाण सां, पंहिंजे मज़हब सां, पंहिंजे इंसानियत सां इहो धोखो ऐं फ्रॉड न कयूं। जी जुमन भट्टी।
हाँ साईं ईअं हुजणु खपे पर जो मंझानी कुछ दोस्तनि जा प्यार भरिया पैगाम खुलियल ख़त आया आहिनि उहे शामिल करे वठूं उन खां पोइ वरी अव्हां जी तख़लीक़ ॿुधूं था हक़ नवाज़ मेमण चवे थो साईं हिकु दफ़ो वरी ॿीहर अर्ज़ त रहमत आलमीन जे शान में पंहिंजे आवाज़ में नात ॿुधायो बिल्कुलु दोस्त अव्हां जी फरमाइश ते कोशिशि करियां थो शहबाज़ शोरो चए थो नौजवान लाइ कुझु साईं सजाद लाशारी साहब अव्हां जी महिरबानी लसबेले खां आज़ाद रूंझा साहब अव्हां जूं महिरबानियूं अव्हां असां सां गॾु आहियो लख कुर्ब फ़क़ीर आशिक़ लाशारी साहब चवनि था जुमन भट्टी खे सलाम फ़क़ीर आशिक़ लाशारी जा साईं वालेकुम सलाम ही परॾे ही पहिरीं अव्हां खे सलाम चवे थो वरी महिरबानी वाह वाह परॾे हिन जे लाइ बिल्कुलु अकबर अली साईं अव्हां जी महिरबानी लख कुर्ब वॾा वॾा आलम उताक में अव्हां खे भलीकार मीर ग़ुलाम मुर्तज़ा शेर साहब चवे थो सर जुमन खे अर्ज़ा त उस्ताद बहार जो हिकु शेर ॿुधाए अबा उस्ताद बहार जो शेर अथई को हाँ उस्ताद बहार जो शेर से मूंखे यादि कोन्हे को बिल्कुलु बिल्कुलु ठीक ठाक शेर आहे बिल्कुलु बिल्कुलु तमामु बहितरीनु ऐं मोहतरम मोहम्मद यूनुस लाशारी साहब अव्हां जी महिरबानी अकबर अली मुगेरी साहब मक्के शरीफ़ खां मदीने जो गुल सन गुल ऐं वरी मक्के शरीफ़ खां मां पहिरियां बि जुमन जानी ॻाल्हि पई कई त मदीने ऐं मक्के जा तमामु शाइर दोस्त अदीब दोस्त असां सां गॾु आहिनि अकबर अली मुगेरी साहब मक्कतुल मुकरमा खां असां सां गॾु आहे ऐं गुल सन गुल सोलंगी वरी मदीने खां हीअ असांजा मोहतरम दोस्त जेके आलम उताक में हमेशह गॾु हूंदा आहिनि फ़क़ीर आशिक़ लाशारी साहब अव्हां जी महिरबानी अली गोहर बुरड़ा साहब अव्हां खे इल्मु अदब ॾात ऐं ॾाहप जे सफ़र में भली कार अली दोस्त चांडियो अव्हां खे सलाम पेश करे थो अव्हां जी तख़लीक़ुनि ते वालेकुम सलाम साईं मां अर्ज़ ज़रूरु कंदुसि अर्ज़ खां त असुल हुकुम कजांइ ग़ुलाम रसूल साहब अव्हां जी महिरबानी हाफ़िज़ मोहम्मद सिकंदरी साहब अव्हां जी महिरबानी दीनी स्कॉलर असां सां गॾु आहिनि लख कुर्ब हक़ नवाज़ चए थो जुमन भट्टी जो व्हाट्सअप नंबर जी सजण अव्हां खे व्हाट्सअप नंबर संदसी लाडले फर्ज़ंद अव्हां खे मोकिले ॾिनो आहे अलीजान सिंधी नियाज़ हुसैन साहब अव्हां खे आलम उताक में दिलि जे गहराइनि सां भली कार अली दोस्त चवे थो ही मुल्क सैयदुल अव्वलीन वल आख़िरीन मुहम्मद मुस्तफ़ा अहमद मुतबा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जे ग़ुलामनि जो मुल्क आहे इंशाअल्लाह हिते कोरोना वायरस न ईंदी हाँ इंशाअल्लाह साईं कोरोना वायरस कान ईंदी अलाह कंदो त असांजे मुल्क खे पर दुनिया जे सभिनी माण्हुनि खे अलाह साईं पनाह में रखे कहिड़ी बि वबा आहे इंसानियत जे लाइ असीं छो त असांजे ख़ैरुल आलमीन लतीफ़ साईं बि दुआ आलम जे लाइ कई आहे जी हाँ साईं त असां यकीनन सभिनी लाइ दुआ गो आहियूं अली दोस्त साईं अलाह साईं अव्हां जे इन दुआ खे क़बूलियत जो दर्जो ॾिए ऐं असीं सभु हुन ते आमीन चऊं था असांजा ॾही परॾेही ख़ासि करे मदीने पाक ऐं मके पाक जे अंदरि जेके दोस्त असांजा मौजूदु आहिनि उहे बि दुआ घुरनि असांजे लाइ असीं उन्हनि जे लाइ दुआ गो आहियूं त अलाह ताला कहिड़ी बि वबा खां असांजे आलम इंसानियत मुसलमाननि खे अलाह ताला महफ़ूज़ रखे जुमन जानी हाणे छा था ॿुधायो साईं मां अञा बि अर्ज़ु कंदुसि त कुझु छा जो अॼु माना मच्छरिया पिया आहियो कुझु वरी जेके दोस्त रहनि था मके पाक में मदीने पाक में उन्हनि ते बि सलामती हुजे असां ते बि सलामती हुजे साईं मां पाण जिदे में 2 साल रही आहियो छा जे लाइ मां पाण हाजी आहियां अल्लाह भला कहिड़ो न वॾो हाजी ग़ुलाम नबी ॿुधो हाजी ग़ुलाम नबी मयसर जूं कुझु सिटूं आहिनि उन में उहो चवंदो आहे त अड़े हाजी त न ई हीअं चवण में देरि कान्हे का माना हुननि जा करतूत कल्ह जेको आयो हज हली हिन साल हज तां हाजी हिन साल आयो आहे न मौलूदी न नात ख़्वान हुआ रंडीअ सॼी राति ॻायो आहे चई अचे हाजी ऐं नचे कंजरी इहा ॻाल्हि अजब आहे हा सो लॻे थो त तूं बि अहिड़ी का ॻाल्हि उहो हाजी त न आई न तूं सही मां उहो हाजी कोन आहियां हा ईअं कजे हाजियुनि जे लाइ ज़रूरु चइबो हाजियुनि खे पहिरियां चवण खां इहो आहे त मां न कनि साईं उहो ॾुख न कनि मां पाण हाजी आहियां हा दा तॾहिं तूं चूं हाजी आहीं उहो छा असांजो सुगर सरदार अली चांडियो चवंदो आहे ॿिनि शादियुनि वारनि खे नसीहत कयां थो पर मां पाण 2 शादियुनि वारो आहियां केरु पाण ॾे न सम्झे हा पाण तूं पाण हाजी आहे भली चवीं न मां कोन चवंदोसां जी हा साईं साईं मां त पहिरियां त ही बैत पढ़ां पियो थो हू जे चेर ते चेल खे खुपायो वेठा आहिनि हा ॼण त कुर्सी खे पंहिंजो पाण सां चंबड़ायो वेठा आहिनि पर साईं हू जे ख़ूबसूरत चश्मा लॻायो वेठा आहिनि कल्ह जा बदमाश जुमन हाणे अखियूं लिकायो वेठा आहिनि पर साईं हू जे रहतूं वठी रिटायर थिया आहिनि हाणे त हाजी जुमन अशराफ था लॻनि असांजो साईं तक़रीबन सिंधी ऑफिसर या ॿिया घणा ई मां नथो चवां पर काफ़ी जॾहिं रिटायर थींदा आहिनि या त थींदा आहिनि अदीब या त स्टेट एजेंसी जो कमु कंदा आहिनि या वरी मस्जिद जा मुतवली हा या त वरी तबलीग में हलिया वेंदा आहिनि पर जेकर इहे 3 कम न कंदा आहिनि त पोइ बीमार थींदा आहिनि अल्लाह साईं पनाह में रखे सो उहो पंहिंजे विंदुर जे लाइ पर साईं हू जे रहतूं वठी रिटायर थिया आहिनि
हाणे त हाजी जुमन अशराफ था लॻनि कल कलम सां कुठऊं क़ौम खे भटी हाणे तबलीग ते निकिता आहिनि वाह पर सही हू जे माल कमाइण आया आहिनि पर सही हू जे मायूं छॾे मोतबर जिदे कमाइनि त सही मां पाण जिदे में आहियां जिदे वारो को बि माइन न करे हा जिदे वारो को माइन न करे जिदे वारो को बि ॾुख न करे हितां वारनि खे थो चई हा जेके वञणु चाहिनि था नओं इरादो रखनि था हा मां पाण हाजी हा। आहियां छो जो ऐं पंहिंजो पाण खे थो चवां हा, सही हू जे मायूं छॾे मोतबर जिदे कमाइनि था हा इंडोनेशी फिलिपिननि खे रातियूं रहाइनि था हा, अफ़सोस हू जे मायूं छॾे मोतबर जिदे कमाइनि था इंडोनेशी फिलिपिननि खे रातियूं रहाइनि था हिते हुते गाॾियूं धोई गुमामा खणंदा आहिनि जुमन हिते हाजी सॾाइनि था गाॾियूं धोई गुमामा छा आहे पा गुमामा साईं रदी जे टोकरी खे चइबो आहे अरबी लफ़्ज़ आहे गुमामो उनखे माना किचिरे जूं टोकरियूं खणंदा आहिनि ऐं हिते वरी छा सॾाईंदा आहिनि हिते हाजी सॾाईंदा आहिनि साईं मां पाण हाजी आहियां मां ॾिसी आयो आहियां अलाह पनाह अहिड़ा यार मां पंहिंजे इलाइक़े में ॾिठा आहिनि उते तो वारी ॻाल्हि ॼा गुमामा खणी सफ़ाइयूं करे गोॾ ॿधी पई हूंदी आहे गोॾ गंजीअ सां सॼो ॾींहुं ऐं हिते ईंदा त काटन लॻी पई हूंदी सोना लाकेट पायो चवंदा ॼण असां मुल्क जा वाली अचण सां नई CD70 गाॾी वठंदा तमामु चवंदा त बाबा असां जहिड़ो को हिते मोतबर हीअं दोस्तनि खे फ़ोनूं करे अबे अम्मा जी ख़िदमत न कंदा घर भातियुनि खे कोन ॾींदा को घर बचनि जे लाइ कोन वठंदा उहो 2-3 लख जेके 2 महीना मोकल ते ईंदा आहिनि न उहे 2-3 लख उते खपायो वरी हिते अयाशी कयो हरू भरू माण्हुनि खे वरी दावतूं ॾींदा उहो अयाशियुनि ते उॾायो हलिया था वञनि अलाह साईं अहिड़नि खे हिदायत नसीब करे हिदायत नसीब करे असां दोस्तनि जा ख़ादिम आहियूं पर सही सभु कंहिंजे लाइ ॾिस न कानून पंहिंजा हिते बि पंहिंजा कानून आहिनि हुते बि पंहिंजा कानून आहिनि सवेल भाउ दोस्त हिकिड़े चयो चिड़ा कोई नौजवाननि जे लाइ पर नौजवाननि जे लाइ सिर्फ़ु छो असांजे लाइ वॾनि जे लाइ नौजवाननि जे लाइ पोड़नि पकनि रिटायर सभिनीनि जे लाइ ॻाल्हि जेकॾहिं हिकिड़ी हुजे त सुठी बिल्कुलु जुमन जानी सवेर पाण सां मके बाग ऐं मदीने जा दोस्त गॾु हुआ पर असांजे आलम उताक जो हिकिड़ो बाज़ोक लिसनर पाड़ेसरी मुल्क ऋण कच्छ वारे इलाइक़े खां असां सां गॾु आहे मौलवी अब्दुल वहीद मुतवा साहिबु जंहिंखे असीं भारत चऊं इंडिया चऊं हिंदुस्तान छो त जंहिं इन मुल्क जा घणा नाला आहिनि पर असीं उनखे छो त ऋण कच्छ वारो जेको इलाइक़ो आहे उहो असांजे सिंध जो इलाइक़ो आहे ऐं उते अॼु बि सिंधी माण्हू आबाद आहिनि सिंधी रीतूं रस्मूं बनी वारे इलाइक़े में तमामु मौजूदु आहिनि उतां खां असांजो मोहतरम अब्दुल वहीद मौलाना अब्दुल वहीद मुतवा साहिबु असां सां गॾु आहे मोहतरम हलीम सोलंगी साहिबु सैदाबाद जाम शुरे खां असां सां गॾु आहिनि लख कुर्ब वॾा वॾ निहायत थोराइतो अव्हांजो असांजा मोहतरम अकनवाज चवनि था आयास थियाम बारो चा बंबोर में पसी पर पुनः जी नुसी नेण ठरियाम गूंदर विसरियाम सुखनि शाखूं मुकियूं कढियूं नजमन इहो सही लफ़्ज़ न न न न असुल में हीअं आहे बैत शाख लतीफ़ साईं सॾे थो मुबारक खे शाख मुबारक शाख असां चवंदा आहियूं त शाखूं वणनि कढियूं सुखनि गौच कोन्हे साखूं साख मुबारक खे शाख में ऐं साख में फ़र्क़ु आहे त लतीफ़ साईं हा त लतीफ़ साईं फरमायो त गूंदर विसरियाम जेके ॾुख हुआ उहे सभु विसरी विया सुखनि साखूं मुकियूं माना सुखनि वाधायूं मोकिलियूं मुबारक मोकिलियूं त घबरायो न हाणे हिन काइनात खे बुत परस्ती खां पाक करण वारो काबे खे बुतनि खां पाक करण वारो काइनात जो इमाम काइनात जो अॻवान दुनिया में तशरीफ़ खणी अची वियो आहे त मोहतरम हाफ़िज़ मोहम्मद सिकंदरी साहिबु अव्हांजी महिरबानी वालेकुम अस्सलाम लख कुर्ब अली गोहर बुरड़ो साहिबु चवे थो अव्हांखे बि ग़ुलाम क़ादिर ऐं शाहनवाज़ बुरड़े तरफ़ां सलाम वालेकुम अस्सलाम अली गोहर साईं चवनि था तमामु बहितरीनु हलीम सोलंगी चवनि था ज़बरदस्त अली गोहर बुरड़ा साहिबु अव्हांजी महिरबानी जलाल शाइर चवे थो वाह वाह हाजी सॾाइनि था अव्हांजे शेर ते तमामु बहितरीनु दाद ॾिनो अली दोस्त साईं अव्हांजे शेर ते तमामु बहितरीनु हैरान ऐं मुस्कुराहट जे मुहबतुनि जो इज़हार कयो आहे अकबर हैदरी साहिबु चवे थो साईं मेहड़ खां अली अकबर हैदरी तरफ़ां सभिनी दोस्तनि खे सलाम वालेकुम अस्सलाम लख कुर्ब वकास यासीन चवनि था सर लतीफ़ साईं जी का वाही ॿुधायो साजिद अली साईं अव्हांजी महिरबानी अव्हांखे आलम उताक में दिलि जे गहराइनि सां भली कार जी दोस्तों इल्म अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र आलमी उताक लोक अदब सिलसिले जी ही कड़ी आहे असांजी ही कुर्ब कचहरी जंहिं कुर्ब कचहरी में असां ऐं अव्हां सभु गॾु आहियूं
यकीनन ही उहा कुर्ब कड़ी आहे जंहिं में तमामु मुहबत भरिया मानाइता माण्हू असां सां गॾु हूंदा आहिनि ऐं ॾेह ऐं परॾेह जा पिरी प्यारा असां सां सभु गॾु हूंदा आहिनि। त अॼु बि असां सां हिन कुर्ब कचहरी में तमामु खोड़ सारा दोस्त गॾु आहिनि ॾेह ऐं परॾेह खां। उन्हनि सभिनी सॼणनि जूं महिरबानियूं लख लाइक़ किरोड़ कुर्ब। अॼोकी कुर्ब कचहरी जे हवाले सां तमामु बहितरीन तख़लीक़ूं थियूं। पर दोस्तो असांजे दोस्त हींअर लिखियो आहे, मूं कमेंट पढ़ियो, वकास यासीन साईं लतीफ़ साईं जे हवाले सां का तख़लीक़ वाई जे हवाले सां ॿुधणु, लतीफ़ साईं जी वाई हुजे कलाम हुजे, यकीनन उहो शानाइतो मानाइतो आहे। त अवां सभिनी सॼणनि खे मुर्शिद लतीफ़ जे तमामु ख़ूबसूरत कलाम ॿुधायूं था जी आबदा जे आवाज़ में। अचनि उहे लतीफ़ साईं जूं तमामु ख़ूबसूरत सिटरूं ऐं जी आबदा जो आवाज़ आलमी उताक में अवां सां गॾु। बसां शाल पर कहीं जतन संधी जुए, बसां शाल पर कहीं हो, बसां शाल पर कहीं जतन संधी जुए, लंघे लक लतीफ़ चए। वॾी महिरबानी शहबाज शोरा साहब। सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं, ईंदो सजण साईं मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं, ईंदो सजण साईं मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं, ईंदो सजण साईं अला मुझो ईंदो ढोलण साईं। महिरबानियूं आजिज़ अली बख्श ख़ास खेली साहब आलमी उताक में अवां खे भली कार, फ़कीर बहादुर सोलंगी साहब अवां खे भली कार, वक़ार अली ताहिरी अवां खे भली कार। खलीक रहमान ताहिरी साहब अवां जी महिरबानी, शाइर जलाल शेख अवां जी महिरबानी, अली गौहर बुरड़ा साहब अवां जी महिरबानी, लख कुर्ब।
फारूक जमाली साहब अवांजी महिरबानी। लख कुर्ब वली मोहम्मद लिगारी साहब अवांजी महिरबानी। सिकी जा सुत्यास ता सिक सुहण न दिए जागी सुत्यस जिन ले से आया तान उथियास भेनर आऊं भुलियास न तस कसुहणु छा लगे मथा लकन साथड़ो मथा लकन साथड़ो सही सलामत नहीं दो मथा लकन साथड़ो मथा। जी दोस्तों इल्म अदब ॾाह ताईं ॾाहप जो सफ़र जारी आहे। वली मोहम्मद लिगारी साहब अवांजी महिरबानी। उमर अबाणी ॾे लाख रतियूं लोयूं सुती मुसारियूं लाखियूं से लोयूं हू जा पियनि प्यारनि लूण लस्सी लोयूं। हुनुर अवां लिखियो आहे वली मोहम्मद लिगारी साहब। अवां लोक अदब जे लातिन मञा हुनुर लिखियो आहे त उमर अबाणी ॾे लाख रतियूं लोयूं सुते मूं सारियूं लाखियूं से लोयूं हू जा पियनि प्यारनि लूण लस्सी लोयूं लज उन्हीअ लोयूं हाणे हिते हमल चयो। पर जेकॾहिं हुनजी तशरीह मोकिलियो हा त तमामु वॾी महिरबानी थिए हा। मोहतरम हाफ़िज़ सदाम हुसैन चवनि था मुंहिंजे मदाइन जी कल्ह पिरियां पेई कॾहिं कोसा मथिया ॾोरापो ॾेई साजन सभेई ढकियमि ढोल ढिलायूं। ज़फ़रुल्ला बिरोही साहब अवांजी महिरबानी। दुबई मां असांजे आलम योताक जे हिन सफ़र में अवां हम सफ़र आहियो। फसल सिंधुड़ी आबाद हुजई तपी कंदे को तपी कंदे को तपी बजा तलिंग मुंहिंजा लो तोजे पहण पबजा तलिंग मुंहिंजा लो कंहिंजो कोन्हे ॾो अमुर मूसी ईअं कयो हाथी नहीं हथड़ा अची चिकन मां चाढ़ी दो हाथी नहीं हथड़ा हाथी नहीं हथड़ा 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 हाथी नहीं हथड़ा अची चिकन मां चाढ़ी दो हाथी नहीं हथड़ा अची चिकन मां चाढ़ी दो सजण सां अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं ईंदो सजण साईं मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं। इल्म ॾियारे हर जॻह सो इज़तूं सो एहतराम इल्म वारे जो करे थो इल्म पूरो इंतज़ाम। ग़ुलाम मुज्तबा राहूजा साहब वॾी महिरबानी। उते अब्दुल तुझरींदो उते अब्दुल लतीफ़ जी लतीफ़ जी लतीफ़ उते अब्दुल लतीफ़ उते शाह लतीफ़ हादी हथ जलींदो उते अब्दुल लतीफ़ लतीफ़
घोट लतीफ जे जी लतीफ़ शाह लतीफ जे उते लाल लतीफ जे हादी हथ जनींदो ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं ईंदो सजण साईं मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं वाह वाह ईंदो सजण साईं अला मुंहिंजो ईंदो ढोलण साईं। इल्मु अदब ॾात ऐं ॾाहप जो सफ़र लोक सक़ाफ़ती वरसे जी वारसी लाइ शुरू कयल लोक अदब सिलसिले जी कुर्ब कड़ीअ जो तमामु बहितरीनु प्रोग्राम आलमी ओताक मां आहियां मुंहिंजो मेज़बान आजिज़ रहमतुल्लाह लाशारी। अवां सभिनी सॼणनि जा वॾा वड़ किरोड़ कुर्ब अवां जूं मोहबतूं ऐं चाहतूं आलमी ओताक जे हिन सफ़र में मूं सां गॾु आहिनि। मां थोराइतो आहियां सिंध TV सिंध कचहरी जे मेज़बान ऐं डायरेक्टर मोहतरम ज़फ़र हकड़े साहिब जन जो। ज़फ़र साईं अवां खे आलमी ओताक में भली कार चवां थो। लख कुर्ब ज़फ़रुल्लाह बिरोही साहिब अवां जूं महिरबानियूं लख कुर्ब वॾा वड़। निहायत थोराइतो अली गुहर बुरड़ो साहिब चए थो साईं सदाईं करी मथे सिंध सुकार दोस्त मिठा दिलदार आलम सभु आबाद करी। मोहतरम ज़ुल्फ़ी जोखियो साहिब चवनि था अदा हिते कराची मलीर बिन कासिम टाउन में कब्ज़े जे ज़मीनुनि ते पहिरीं मस्जिद ऐं मदरसा था ठहनि उन्हनि सगोरनि जे नाले ते सहूलतूं हासिलु करे कब्ज़नि खे कामयाबु थो कजे। केरु काफ़र मुख़ालिफ़ कंदो मुल्ला वॾे दीन जी ख़िदमत करे रहिया आहिनि। जमनजानी छा चवंदव? साईं कब्ज़े वारी जॻह ते त ईअं मस्जिदूं या इहे कोन थींदियूं आहिनि। माण्हू लीगल कम ते अलाह जी शइ आहे। हूअं त ज़मीन सॼी जेका आहे असां मालिक जी आहे जिते माण्हू वणे उते ठाहे पर कब्ज़ो वरी बि कब्ज़ो हूंदो आहे। पर हाणे पूरी ज़मीन जेका आहे असां हीअ त आहे मां तव्हांखे ॿुधायां त नबवी मस्जिद जेका आहे सा ॿिनि यतीम भाइरनि जी हुई। उन जाइ ते प्लाट पोइ उन्हनि वक़ुफ़ु कयो त असां मस्जिद खे ॾियूं था। पाण करीमन आकाई काइनात सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो त न हिते अलाह जो घर जुड़ंदो मस्जिद जुड़ंदी ऐं नथा चाहियूं त मस्जिद जी हिकु यतीमनि जी जाइ आहे इन जे करे न ख़बरदार। हालांकि मदीने में हुज़ूर जॾहिं पहुता काइनात जा मालिक हुआ ऐं उन्हनि जो कुझु चाहियो पए सो मिलियो पए पर पाण फरमायूं त न हिन जूं पहिरियां मुल्ह ॾियणो आहे पैसा ॾियणा आहिनि उन्हनि यतीमनि जी उहा अदायगी करणी आहे पोइ मस्जिद तमीर करणी आहे। मस्जिद पोइ तामीर त मुकमल तौर ते असांजो दीन बि असांजे दीन जो रहनुमा रहबर बि इहा मोहबत भरियो पैगाम सेखारे थो त जुमन भट्टीअ जो घरु आहे सुभाणे मां घर जे दरवाज़े ते वञी मुसलो विछाए वेही रहां त मां हिते मस्जिद थो ठहिरायां। इहा कहिड़ी इंसानियत आहे? असांजो दीन असांखे ईअं बिल्कुलु नथो चए। ज़ुल्फ़ी जोखिया साहिबु बिल्कुलु अवां जी ॻाल्हि काराइती ऐं वक़्ताइती आहे। अवां सही पिया चओ। हक़ नवाज़ मेमण साहिबु चवनि था हमेशह हर शइ खां ख़ौफ़ कंदड़ नौजवाननि जे नाम दुनिया जे ख़ौफ़ खां ग़मगीन न थी। तूं ए नौजवान तूं इमाम इनकलाब आहीं ज़माने जो सदाम तूं ए नौजवान। बिल्कुलु अवां जी ॻाल्हि दुरुस्त ऐं काराइती आहे। आबिद अज़ीज़ ख़ासि खेली कोहिस्तानी असांजो दीनी स्कॉलर बलोड शाइर बहितरीनु सना खां असां सां गॾु आहिनि। वालेकुम अस्सलाम आबिद साईं अव्हां खे दिलि जी गहराइनि सां आलम ओताक में भली कार चवां थो। जुमनजानी कुर्ब कचहरी पुॼाणीअ लाइ वञे पई ऐं चाहींदुसि त आख़िरी अव्हां खां का सुहिणी तख़लीक़ ॿुधूं ऐं उन खां पोइ पंहिंजे ॾही परॾेही पिरियुनि खां मोकिलायूं। साईं मां आख़िर में जेको आहे सो मौला जी शान में तख़यल ॿुधाइणु चाहियां पियो। सुभान अल्लाह। ऐं आख़िर में जेको आहे सो हिकु मज़ाहमती शेर बि ॿुधाइणु चाहियां पियो। वाह बिस्मिल्लाह। सो कचहरी में केतिरो वक़्तु आहे केतिरो न आहे? कचहरियूं जुमनजानी सॼी राति गुज़री वञे ऐं कचहरी खुटण जी न आहे पर वक़्त जी ईअं न थिए जो हलंदे हलंदे असांजे कचहरी त कोन खुटंदी पर मोबाइल जी बैटरी लो थी वञे ऐं असांजा ॾेही परॾेही पिरी अध में उन्हनि जे इश्क जी तार टुटी पवे। नथा चाहियूं त अहिड़ो को मरहलो थिए। असां वटि हालत इहा आहे त हिकु तरफ़ लोड शेडिंग जो आज़ार आहे ॿिए तरफ़ नेटवर्कनि जो मसइलो आहे। सो इन जे करे किथे सॼणनि खां असां ईअं ओचिते जुदाई न कयूं। इन जे लाइ चाहींदुसि तव्हां पंहिंजो तख़लीक़ ॿुधायो त उनखां पोइ पंहिंजे पिरियुनि खां मोकिलायूं। मौला जे शान में मां ॿुधाइणु चाहियां पियो त जंहिं ज़हन में अली आहे ऐं ख़ुदा जो वली आहे जंहिं ज़हन में अली आहे ख़ुदा जो वली आहे उहो ज़हन बेहया थियो आहे न थींदो। तोबह गुनाह जी दवा आहे यारो उहो ला दवा थियो आहे न थींदो।
वाह। जंहिं ज़हन में अली आहे ख़ुदा जो वली आहे उहो बेहया थियो आहे न थींदो। दोस्तों, रजब अल मुरजब 13 रजब गुज़री चुकी आहे। मौलाए काइनात हज़रत अली उल मुर्तज़ा शेर ख़ुदा करम अल्लाह वजल करीम जी विलादत उन हवाले सां, छो त रजब अल मुरजब जी जॾहिं पहिरीं रजब ईंदो आहे तॾहिं बि शानदार ॾिहाड़ो, अज़ीम ॾिहाड़ो, ऐं 13 रजब बि असांजो तमामु अज़ीम काराइतो ॾिहाड़ो, ऐं उन सां गॾोगॾु हिन ई रजब अल मुरजब जी 27 राति बि अज़ीम काराइती राति आहे। त हिन में हज़रत अली उल मुर्तज़ा जी विलादत काबे में आहे। इन जे करे ज़रूरी आहे त मौलाए काइनात हज़रत मौला अली अलैहिस्सलाम जे शान जो ई मनाक़िबो जुमन वटीअ खां ॿुधो। जी साईं, बुग़्ज़ अली वारो मोमिन न थींदो। जी। बुग़्ज़ अली वारो मोमिन न थींदो, हुब अली वारो मुनाफ़िक़ न थींदो। आशिक़ अली जा कुतुब गौस थी विया, उहो बेशफ़ा कॾहिं थियो आहे न थींदो। उहो सी शफ़ादार हूंदो। हुजे केॾो हाजी ऐं रोज़ा निमाज़ी, बिना हुब हैदर जे रब नाहे राज़ी। अली उन वलीउल्लाह पढ़ंदड़ पढ़ी थो, ख़ुदा कीअं ख़फ़ा कॾहिं थियो आहे न थींदो। ख़ुदा उन खां सी ख़फ़ा कोन थींदो आहे। जुमन जाथे मोनस मुज़क्कर तवाफ़ में, जुमन जाथे मोनस मुज़क्कर तवाफ़ में, अली चौफ़े काबे जे आयो एतकाफ़ में। खुली अखि न मौला जी मुहम्मद ॾिसण बिना, हया पोइ कज़ा कॾहिं थियो आहे न थींदो। जंहिं ज़हन में अली आहे ऐं ख़ुदा जो वली आहे, उहो बेहया कॾहिं थियो आहे न थींदो। तोबह गुनाह जी दवा आहे यारो, उहो ला दवा कॾहिं थियो आहे न थींदो। वाह वाह जुमन जानी, तव्हां हिन में तमामु ख़ूबसूरत सिट हिकिड़ी चई त खुली अखि त मौला जी मुहम्मद ॾिसण न खुली बिना न पई खुले, ऐं अलीअ जे हवाले सां अव्हां चयो त अलीअ जो काबे जे अंदरि जेको अचणु थियो आहे, त कंहिं उर्दू वारे शाइर चयो आहे त बना इस वास्ते काबा तुम्हारी जाए पैदाइश, के अली ये है इस्लाम का काबा, तू है ईमान का काबा। वाह। सो यकीनन उन ईमान जे काबे मौलाई काइनात हज़रत अली उल मुर्तज़ा शेर ख़ुदा जी अज़मत जे हवाले सां मां ॿुधायो। दोस्तो, इल्म अदब ॾांहुं ताईं राह जो सफ़र आलमी ओताक में मुख़्तसर कचहरी कंदे कंदे 1.5 कलाक 1 कलाक 31 मिनट थी चुका आहिनि। अव्हां सां कुर्ब कचहरी कंदे सवेर असांजे मोहतरम दोस्त जेका ॻाल्हि कई मस्जिदुनि जे हवाले सां, त कराची जे अंदरि अदे मोहतरम ज़ुल्फ़ी जोखिया साहब ॻाल्हि कई त कराची मलीर बिन क़ासिम में कब्ज़े जे ज़मीनुनि ते पहिरीं मस्जिद मदरसा था ठहनि। उन हवाले सां असांजे दीनी स्कॉलर बि पंहिंजी राय ॾिनी आहे। मोहतरम मुफ़्ती ग़ुलाम इत्तबा राहोजी साहब जन त साईं बिल्कुलु इहो अमल ग़लति आहे। बिल्कुलु इहा अव्हांजी काराइती राय। दोस्तो, इन्हीअ ते अॼोके आलमी ओताक कुर्ब कचहरीअ जो वक़्तु पंहिंजे पुॼाणी खे पहुचे थो। हयाती रही त ज़रूरु अव्हां सां कुर्ब कचहरी कंदासीं। सारियम राति सारियम सुख मां लॻी प्यारनि जी यादि, सोचुमि त सारियां सॼणनि खे जंहिंजी आहे अंदर में आस, छा लिखां तन प्यारनि ते जेके पाण सदाईं पास, मौला तन खे रखा आबाद जेके रहनि मुंहिंजे रूह में। सैद अली, वॾी महिरबानी सैद अली, अव्हां पंहिंजो सिटरूं मोकिलियो। दोस्तो, आलमी ओताक अव्हांजो पंहिंजो प्रोग्राम कुर्ब कचहरी, जंहिं में बिना कंहिं मतभेद, बिना कंहिं मज़हबी ऐं सियासी तज़ाद जे असीं मुहबत भरियूं ॻाल्हियूं कंदा आहियूं ऐं लोक अदब जे हवाले सां तमामु काराइती राय रखंदा आहियूं। ऐं उन लोक अदब जी ही कुर्ब कचहरी मोहतरम अबुल बासित सदाम हुसैन सिकंदरी जे हिननि सिटरुनि सां पुॼाणी खे पहुचे थी त अची जे हेकार मूं सारींदे सुपरी, अची जे हेकार मूं सारींदे सुपरी, पेरें धरियां पिंबड़ियूं हंध विछायां वार, साजन सभु जमार हूंद गोली थी त गुज़ारियां, जाॾे पेर ताॾे ख़ैर, अल्लाह निगहबान।